वासुदेवा। एक मात्र स्वामी सखा हमारे, एक मात्र स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। बंदी गृह के तुम अवतारी, कहीं जनमे कहीं पले मुरारी। बंदी गृह के तुम अवतारी, कहीं जनमे कहीं पले मुरारी। किसी के जाए, किसी के कहाए, है अद्भुत हर बात तिहारी। है अद्भुत हर बात तिहारी। गोकुल में चमके मथुरा के तारे, गोकुल में चमके मथुरा के तारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हे मेरे केशव, हे मेरे कान्हा, तुमसे ये नैना कैसे हटाऊं? हे मेरे मोहन, हे मेरे माधव, तुम्हारी झलक पे मर मर जाऊं। सांवरे श्याम देखो तो शर्मा गई, ये घटाएं तुम्हें देखते देखते। ऐसी अद्भुत तुम्हारी छवि है प्रभु, प्राण जाए तुम्हें देखते देखते। एक देवकी, एक यशोदा, दोनों ने तुमसे नेह लगाया, दोनों ने चाहा गोद में चंदा, एक ने खोया, एक ने पाया, एक ने खोया, एक ने पाया। भीगती जा रही हैं ये आंखें मगर मुस्कुराए तुम्हें देखते देखते। ऐसी अद्भुत तुम्हारी छवि है प्रभु, प्राण जाए तुम्हें देखते देखते। हे गोविंदा, हे गोपाला, हे मधुसूदन, हे मनमोहन, माखन तुमने बहुत चुराया, चोरी कर लो दुख मोरे भगवन। अपलक तुमको तकते जाए, करते जाए शत शत वंदन। जीवन का सच इतना सा है, हम हैं नैना तुम हो दर्शन। सांस का धन जो तुमने विधाता दिया, वो लुटाए तुम्हें देखते देखते। ऐसी अद्भुत तुम्हारी छवि है प्रभु, प्राण जाए तुम्हें। ॐ जय तुलसी माता, जय जय तुलसी माता। तुझको ध्यावत, जो नर तुझको ध्यावत, सो जन तर जाता। ओम जय तुलसी माता। ओम जय तुलसी माता, मैया जय तुलसी माता। जो नर तुझको ध्यावत, जो नर तुझको ध्यावत, सो नर तर जाता। ओम जय तुलसी माता। नमो नमो वृंदावती रानी, नमो नमो हरि की पटरानी, नमो नमो राधा महारानी, नमो नमो। बोले तुलसी मैया की जय, वृंदावती रानी की जय। चलिए, तुलसी मैया की जय। सभी के सभी तुलसी मैया का बढ़िया ध्यान करेंगे, पूजन करेंगे। हमारे साथ में बढ़िया सब गाएंगे जी। बोलिए तुलसी माता की जय। तुलसी दुई चार पान वो, जब जब सी दुई चार पान वो, पूजा करे नर नारी हो माँ, मैया पूजा करे नर नारी हो माँ। दिन दिन बइठे बाढ़े मैहर माँ, दिन दिन बइठे बाढ़े मैहर माँ। मैया दिन दिन बइठे बाढ़े मैहर माँ, दिन दिन बइठे बाढ़े मैहर माँ। दाई ददा ला गरुवावै हो माँ, मैया दाई ददा ला गरुवावै हो माँ। ब्रह्मा जी ला दाई मैं हा बर तोर बर मांगों वो। ब्रह्मा जी ला दाई मैं हा बर तोर बर मांगों वो। ओ ब्रह्मा जी ला दाई तुलसी बर तोर बर मांगों वो। ब्रह्मा जी ला दाई मैं हा बर तोर बर मांगों वो। अउ ओकरे संग मा करिहों तोर बिहाव हो माँ। ओ मैया ओकरे संग मा करिहों तोर बिहाव हो माँ। अउ ब्रह्मा जी ला दाई मैं हा बर नइ मानों। ब्रह्मा जी ला दाई मैं हा बर नइ मानों। लिखत लिखत दिन जाही हो माँ। मैया लिखत लिखत दिन जाही हो माँ। अउ रामचंद्र ला दाई मैं हा बर तोर बर मांगों। रामचंद्र ला दाई मैं हा बर तोर बर मांगों। अउ रामचंद्र ला दाई तुलसी बर तोर बर मांगों। रामचंद्र ला दाई मैं हा बर तोर बर मांगों। अउ ओकरे संग मा करिहों तोर बिहाव हो माँ। ओ मैया ओकरे संग मा करिहों तोर बिहाव हो माँ। रामचंद्र ला दाई मैं हा बर नइ मानों वो। रामचंद्र ला दाई मैं हा बर नइ मानों। रामचंद्र ला दाई मैं हा बर नइ मानों वो। रामचंद्र ला दाई मैं हा बर नइ मानों। काहे 14 बरस बनवासे हो माँ। मैया 14 बरस बनवासे हो माँ। ये मैया 14 बरस बनवासे हो माँ। मैया 14 बरस बनवासे हो माँ। बड़े बड़े देवता मन घर तोरे आइन वो। बड़े बड़े देवता घर तोर आइन वो। बड़े बड़े देवता मन घर तोरे आइन वो। बड़े बड़े देवता घर तोर आइन वो। शालिग्राम संग करे तैं बिहाव हो माँ। ओ मैया शालिग्राम संग करे तैं बिहाव हो माँ। ओ मैया शालिग्राम संग करे शंकर तैं बिहाव हो माँ। हो मैया शालिग्राम शंकर तैं बिहाव हो माँ। हो मैया शालिग्राम शंकर तैं बिहाव हो माँ। हो मैया शालिग्राम शंकर तैं बिहाव हो माँ। बोलिए तुलसी मैया की जय, वृंदावती रानी की जय। कितना परिक्रमा हुआ? हरि की पटरानी की जय। चलिए। लहर लहर लहराए रे, मेरे आंगन की तुलसी। लहर लहर लहराए रे, मेरे आंगन की तुलसी। ओ लहर लहर लहराए रे, मेरे आंगन की तुलसी। लहर लहर लहराए रे, मेरे आंगन की तुलसी। आंगन की तुलसी, मेरे आंगन की तुलसी। आंगन की तुलसी, मेरे आंगन की तुलसी। आंगन की तुलसी मैया, आंगन की तुलसी। आंगन की तुलसी मैया, आंगन की तुलसी। ओ लहर लहर लहराए रे, जय हो। आंगन की तुलसी। लहर लहर लहराए ओ मोर आंगन की तुलसी। ये हवा में खुशबू फैलाए रे, मेरे आंगन की तुलसी। लहर लहर लहराए रे, मेरे आंगन की तुलसी। इस तुलसी में क्या क्या गुण है? इस तुलसी में क्या क्या गुण है? क्या क्या गुण है, बोलो क्या क्या गुण है? क्या क्या गुण है, बोलो क्या क्या गुण है? ओ इस तुलसी में क्या क्या गुण है? इस तुलसी में क्या क्या गुण है? क्या क्या गुण है, बोलो क्या क्या गुण है? क्या क्या गुण है, बोलो क्या क्या गुण है? ये तो मंदिर की शोभा बढ़ाए। जय हो। मेरे आंगन की तुलसी। लहर लहर लहराए रे, मेरे आंगन की तुलसी। ओ लहर लहर लहराए रे, मेरे आंगन की तुलसी। लहर लहर लहराए रे, मेरे आंगन की तुलसी। इस तुलसी में क्या क्या गुण है? इस तुलसी में क्या क्या गुण है? क्या क्या गुण है, बोलो क्या क्या गुण है? क्या क्या गुण है, बोलो क्या क्या गुण है? इस तुलसी में मैया क्या क्या गुण है? इस तुलसी में क्या क्या गुण है? क्या क्या गुण है बहना, क्या क्या गुण है? क्या क्या गुण है बहना, क्या क्या गुण है? ये तो भक्तों के मन जय हो। रे, मेरे आंगन की तुलसी। हर की पटरानी नमो नमो। श्री राधे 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 बरसाने वाली राधे। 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 श्री राधे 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 बरसाने। कर दो ऐसा मगन, बोलो, मुझको राधा रमण। कर दो ऐसा मगन, रटूं तेरा नाम मैं आठों याम, रटूं मैं तेरा नाम मैं आठों याम। याम मतलब समझते हैं? याम मतलब पहर। एक दिन रात में कितने पहर होते हैं? हाँ, आठ पहर। कितने पहर? आठ पहर। तो आठों पहर, आठों याम भगवान आपका ही निकले नाम। चलिए, सब लोग गुनगुनाइए और कहेंगे क्या? मुझको राधा रमण कर दो ऐसा मगन, मुझको राधा रमण कर दो ऐसा मगन, मुझको राधा रमण कर दो ऐसा मगन, मुझको राधा रमण कर दो ऐसा मगन। रटूं मैं तेरा नाम आठों याम, रटूं मैं तेरा नाम मैं आठों याम। मुझको राधा रमण कर दो ऐसा मगन, मुझको राधा रमण हो कर दो ऐसा मगन। बोलो राधा रमण लाल की। करुणा निधान मो पे कृपा कर दीजिए। करुणा निधान मो पे कृपा कर बसा के मोहे सेवा सुख दीजिए। ब्रज में बसा के मोहे सेवा सुख दीजिए। ब्रज में बसा के मोहे सेवा सुख दीजिए। ब्रज में बसा के मोहे सेवा सुख दीजिए। प्रेम से भर दो मन, गाऊं तेरे भजन। प्रेम से भर दो मन, गाऊं तेरे भजन। रटूं तेरा नाम मैं आठों याम। रटूं मैं तेरा नाम मैं आठों याम। मुझको राधा रमण कर दो ऐसा मगन। मुझको राधा रमण हो कर दो ऐसा मगन। सब लोग पुकारो दोनों भुजा उठा के, पूर्ण समर्पित भाव से, श्री राधे। प्रार्थना करो। भाव भरे भूषणों से आपको सजाऊं मैं। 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 नितवत भोज निज हाथों से पवाऊं मैं। नितवत भोज निज हाथों से पवाऊं मैं। नितवत भोज निज हाथों से पवाऊं मैं। नित नव भोज निज हाथों से पवाऊं मैं। करो जब तुम शयन, दाबूं तोरे चरण। करो जब तुम शयन, दाबूं तोरे चरण। रटूं मैं तेरा नाम, मैं आठों याम। रटूं मैं तेरा नाम, मैं आठों याम। मुझको राधा रमण कर दो ऐसा मगन। मुझको राधा रमण कर दो ऐसा मगन। मुझको राधा रमण कर दो ऐसा मगन। मुझको राधा रमण सब लोग गाओ। कर दो ऐसा मगन। जय जय राधा रमण, जय जय राधा रमण। जोर से बोलो। जय जय राधा रमण, जय जय राधा रमण। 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 सूर्य भगवान एला देहे रिहिसे वरदान ह, अउ कहिसे कि अगर प्रतिदिन एकर पूजा करबे, सेवा करबे, 8 भार सेवा सोना प्रतिदिन देहय। कितना सोना? 8 भार, मतलब लगभग कई हजार किलो, कहीं 1000 किलो, कहीं 20 किलो, तो तुमन मान लेवा कि कई किलो सोना एह देवय। सोचो, एक बार पूजा करे म। एक दिन के बात हे, भगवान पहुंच गे द्वारिकाधीश अउ सत्रजीत राजा ल कहिस, "सुन ना सत्रजीत राजा, तुमन के झन रहिथा घर म?" सत्रजीत कहिस कि मैं हंव, मोर पत्नी हे, मोर छोटे भाई हे प्रसेन अउ मोर बेटी, तीन, साढ़े तीन बेटी ल करके हमन अतके झन। अच्छा, तो अतका कन सोना ल तैं का करथस? एक काम कर, मोला दे दे, मैं राजा उग्रसेन ल दे दे हंव, वो ह प्रजा के पालन करे म लगाहय सोना ल। नइ दीस, देबे नइ करिस। भगवान मांगिस तो सोना ल नइ दीस, भगवान बिचारा वापस आ गे। अब एक दिन के बात हे, सत्रजीत राजा के जो स्यमंतक मणि हे, जउन सोना देथे, तेला पहिन के ओकर भाई ह शिकार करे के नाव लेके निकल गे घोड़ा म बइठ के। अब घोड़ा म बइठ के जब निकलिस, तो बीच म ओला बघवा ह खा दिस। बोलो राधे राधे। अब बघवा खा दिस, प्रसेन मर गे, घोड़ा तको मर गे। अब सत्रजीत कहे रिहिसे, ना जाने अपन पत्नी ल कहत हे, "मोर वो मणि कहाँ गे, नइ दिखत हे जी।" मोला लगत हे, वो द्वारिकाधीश कृष्ण ह एकर बारे म पूछे रिहिसे, ओही ह चोरा डारे हे का? लेकिन सुन ना, तैं ए बात ल कोनो ल बताबे झन, मोला अइसे शंका होवत हे। अउ भइया, देवी जी मन ल अतके भर तैं बोल दे, एला कोई ल झन बताबे। का होहे? सही बताओ। बोलो ना जी, का होहे? हे ना? ए हवे ना तुम्हर में क्वालिटी? हाँ, ठीक। तो देखा, ओही चाल होइस, सत्रजीत मना करे रहे कि एला कोई ल झन बताबे, लेकिन ए ह का करिस? देख न बहिनी, कहे हे मोर इहाँ के ह, मणि नइ दिखत हे, कहाँ गय वो? वो दूसर ल जाके, हव बहिनी, देख ना। ए दे, करणे करणे अज पंजना, पूरा द्वारिकापुरी म फैल गे कि बचपन म माखन चोरात रिहिसे, बड़े होइस तो कपड़ा चोरी करे लग गे, ओकर बाद जवाहरात चोर हो गे। ए तो बचपन के चोर हे। जेती देखा तेती द्वारिकाधीश के बदनामी। भगवान बोलिस कि मोर बदनामी होथे, का करे जाए? कई झन लग पूछिस तो जाके कहिस हे, अरे भादो के महीना के चतुर्थी के चंदा ल देखे होबे तैं? भादो महीना समझ गया? कोन दिन? जेन दिन गणेश जी बइठथे, वो दिन कहीं चंदा ल देख लेहा तो लांछन लग जाए। झन देखिहा तुहू मन। लेकिन ए कथा ल एकरे नाव ले कहिथन कि कभी हमर जितना भक्त हे तेकर ऊपर लांछन झन लगय। ध्यान से सुनो, कृष्ण जी डेरा गे मोर ऊपर लांछन लगत हे करके। अगर तुमन भादो के महीना म देख डारे हा चंदा ल, तो का करिहा? छोटकन पथरा लेना हे शैलेंद्र भैया, छोटकन, अउ लेके चंदा कति मारिहा। बड़े ढेला ल झन ले लेहा दादा, ककरो माथे फूट जाए, हे ना? छोटकन लेना हे, अउ कति मारिहा? चंदा कति, ताकि मोर लांछन दूर हो जाए। भगवान कृष्ण ला आज लांछन लगे, द्वारिकाधीश चोर हे, द्वारिकाधीश चोर हे। भगवान कहिस कि अब तो मोला मणि ल खोजे ल पड़ही, का किए जाए? दू चार आठ दस झन ल लीस द्वारिकापुर वासी ल, अउ चलो खोज के आबो। खोजे के नाव लेके निकल गे। आगे गइस तो देखिस घोड़ा के पैर के निशान, ओही कति भगवान दौड़िस। आगे गइस तो एक जगह बघवा मरे, अरे बघवा मरे हे। आगे जाके देखिस तो एक जगह घोड़ा मरे पड़े हे, एक जगह देखिस तो पीताम्बर। सोचिस के अइच कति गए हे। आगे गइस तो सुंदर भगवान, देखो, भालू के पंजा दिखे लग गे। ओ भालू के पंजा ल देखत देखत भगवान घुसर गे एक ठो गुफा म। अउ गुफा म जाके देखिस तो एक झन सुंदर नोनी ओ मणि ल अइसे धर धर के खेलत रहे। अच्छा, अब मणि जब खेलत रहे, भगवान सीधा घुसरिस, घुसरिस त ओ नोनी बिचारी डेरा गे। पिताजी, ओती ले पिताजी आइस, अउ नोनी के पिताजी रहे भालू, ओकर नाम जाम्बवंत। जोर से बोलो। अब ये जामवंत जी देखा कितना सियान हे। सतयुग म रहिस, जब वामन भगवान आइस हे ना, बलि बांधत प्रभु बाण एहूँ, सो तनु बरनि न जाय। उदय घड़ी महि दीन्ह सात प्रदक्षिण धाय। ओ समय जब भगवान विराट रूप बनाइस हे, तो अई जामवंत जी सात प्रदक्षिणा करे रहिस हे। कब? सतयुग म। त्रेता म राम जी आइस, तभो ले जामवंत जी रहिस, अउ अब द्वापर म तभो ले हवय। मतलब कितना सियान होहे, एकरे नाव लेके ना सुंदरकांड के पहला चौपाई का हे, जामवंत के बचन सुहाए, सुनि हनुमंत हृदय अति भाए। ए जामवंत जी सियान हे, अउ सियान के बात ल कोन सुनत हे? हाँ, हनुमान जी महाराज ओकर बात ल सुनत हे। एक बात ल ध्यान से सुन लेवा, जेन घर म सियान के बात सुने जाहय, ओ घर म सुंदर कांड होहय, अउ जेन घर म सियान के बात नहीं सुनय, तिहां लंका कांड होहय। ताली भर ल बजा दा तुमन, बोलो राधे राधे। हाँ, भारी अच्छा कहे हो महाराज, लेकिन माने के बेरा हे तो मानना पड़ेगा, ये बात गांठ बांध लो, सियान के बात को मानो। अरे नहीं मानत ह, कोई बात नहीं, हव तो बोल सकत ह ना, बेचारा मन उतने म संतुष्ट हो जाथे। हाँ पिताजी, हाँ माताजी, बस इतने ही कर देवा, संतुष्ट हो जाहय। तो देखिए, ये जामवंत जी के गुफा हे, उहें पहुंच गे। जामवंत जी आइस, जामवंत जी देखिस के मोर बेटी खेलत हे, मड़ी ल छीने के प्रयास, कोई चोर घुस गे, एक मुक्का भगवान ल मार दिस। ए देखा, बेचारा मारो खा गे हमर कृष्ण जी, खा गे ना। अब जब मार खाइस माता बहनों, तो कृष्ण जी पीछे हटने वाला नहीं है। दोनों के बीच में आपस में युद्ध प्रारंभ हो गे। अब युद्ध प्रारंभ होइस तो 28वां दिन के बात है। 28वां दिन भगवान जामवंत जी ला उठा के जो पटके हे, जैसे ही पटकिस, लात मारे के प्रयास करिस, तो चरण में देखिस अचानक चिन्ह, ध्वज, पताका, अंकुश, धनुष। अरे, ये तो मोर प्रभु श्री राम है। देखो, आज जामवंत जी जान डारिस के प्रभु तैं आ गे, तैं आ गे। आज प्रसन्न हो गे माताओं बहनों, अपन राम जी ला देख के ध्यान करे लग गे। देखो, प्रसन्न हो गे के प्रभु, आज तैं आए अउ तैं अकेला नहीं, मोर बेटी ल तक दर्शन दे दिए। आज जामवंत जी महाराज प्रसन्न हो गे अउ भगवान श्री राम आज अपन दर्शन दे हे, ओला देख के गाए लग गे। का कहत हे? ये चमक, ये दमक, फूल वन मा महक, सब कुछ सरकार तुम्हीं से है। बोलो, चलो गाओ। ये चमक, ये दमक, फूल वन मा महक, सब कुछ सरकार तुम्हीं से है। ये चमक, ये दमक, फूल वन मा महक, सब कुछ सरकार तुम्हीं से है। इठला के पवन चूमे सैया के चरण, इठला के पवन चूमे सैया के चरण, बगियन मा बहार तुम्हीं से है, सब कुछ सरकार तुम्हीं से है, सब कुछ सरकार तुम्हीं से है, सब कुछ सरकार तुम्हीं से है। बोलो राघवेंद्र सरकार की। मेरे सुख दुख की रखते हो खबर, मेरे सर पे साया तुम्हारा है, मेरे सर पे साया तुम्हारा है। मेरे सुख दुख की रखते हो खबर, मेरे सर पे साया तुम्हारा है, मेरे सर पे साया तुम्हारा है। मेरे नैया के खेवनहार तुम्हीं, मेरे नैया के खेवनहार तुम्हीं, मेरी नैया के खेवनहार तुम्हीं, मेरी नैया के खेवनहार तुम्हीं। मेरा बेड़ा पार तुम्हीं से है। ये चमक, ये दमक, फूल वन मा महक, सब कुछ सरकार तुम्हीं से है। इठला के पवन चरण, इठला के पवन चूमे सैया के चरण। बगियन मा बहार तुम्हीं से है, सब कुछ सरकार तुम्हीं से है। सब लोग पुकारो दोनों हाथ उठा के, जय सिया राम। और आज सब लोग राम जी के सामने गोपी भाव में, ठाकुर जी के सामने सब लोग प्रार्थना करो। मैं तो भूल गई कुछ भी कहना, तोरी प्रीत में रोवत है नैना। प्रीत में रोवत है नैना। मैं तो भूल गई कुछ भी कहना, तोरी प्रीत में है रोवत नैना। तोरी प्रीत में रोवत है नैना। रग रग में बसी है प्रीति तोरी। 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 अखियन में खुमार तुम्हें से है। ये चमक, ये दमक, फूल बन में महक, सब कुछ सरकार तुम्हें से है। इठला के पवन झूमे सैया के चरण। इठला के पवन झूमे सैया के चरण। बगियन म बहार तुम्हें से है। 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 और अब आप लोग आज सब लोग प्रार्थना करो, हमारे साथ कहना, सब लोग पुकारो और धीरे नहीं, जोर जोर से बोलो। मेरा दिल ले लो, मेरी जान ले लो, मेरा तन ले लो, मेरा मन ले लो। मेरा दिल ले लो, मेरी जान ले लो, मेरा तन ले लो, मेरा मन ले लो। मेरा इश्क को निस्बत है तुमसे, मेरे इश्क को निस्बत है तुमसे। जीवन श्रृंगार तुम्हें से है, सब कुछ सरकार तुम्हें से है। ये चमक, ये दमक, फूल बन में महक, सब कुछ सरकार तुम्हें से है। ये चमक, ये दमक, फूल बन में महक, सब कुछ सरकार तुम्हें से है। मेरे भगवान तुम्हें से है। मेरे भगवान तुम्हें से है। मेरा बेड़ा पार तुम्हें से है। मेरा बेड़ा पार तुम्हें से है। चलो नाम बोलो जल्दी जल्दी। रुक्मणी, जाम्बवती, सत्यभामा, अउ कालिंदी, अउ मित्रविंदा। जोर से बोलो। हाँ, अब छठवाँ बिहाव। एक ठो महाराज रहिस कौशल नरेश। ए कौशल नरेश कहाँ ल कहिथे जानथा? छत्तीसगढ़। इहें घटना हे, चलो ध्यान से सुनो। कौशल नरेश रहिस, जेकर नाम रहिस नग्नजीत, ओकर बेटी के नाम रहिस सत्या। जोर से बोलो। या नग्नजीती, नग्नजीत के बेटी हे तो ओकर का कहे, नग्नजीती, लेकिन नाम रहिस सत्या। एकर पिताजी कहिस, मोर सो सात ठो बइला हे बलिष्ठ सढ़वा, एक बार में जो नाक ल छेद दही कर, ओकर लंग मैं अपन बेटी के बिहाव करिहौं। बड़े बड़े राजा मन आइन, कोन लड़ पाहे सढ़वा मेर जी? लेकिन भगवान ल पता चलिस हे तो दिन भर गाय बछरू लंग खेलवइया हे। तुरंत गइस, सात ठो अपन स्वरूप ल बना लिस, अब एक साथ सढ़वा के नाक ल छेदिस, ओही मेर सुंदर आइस और आ करके सत्या गला म माला डाल दिस। हाँ, ताली बजाए तो रहा ना जी, के ठो बिहाव हो गे? हाँ, टाइम लगिस। हे चकाचक बिहाव, छह ठो हो गे। चलो जल्दी जल्दी बोलो। रुक्मणी, जाम्बवती, सत्यभामा, कालिंदी, मित्रविंदा, सत्या। के ठो हो गे? छह। सब ला याद होना चाहिए। अभी एक एक करके मैं खड़ा खड़ा के पूछिहौं। हाँ, अउ जोन टप्पा जवाब दे हे, तेला इनामो देबो। ठीक हे? अउ तुमन सोचत हो, का दे हे महाराज? तो मोर इहाँ भंडार हे, दे, कुछ भी दे सकत हो, ठीक हे? अब चलो, सातवाँ बिहाव, सातवाँ बिहाव एक बार के बात हे, माताओं बहनों, भगवान के पिताजी के नाम वसुदेव, वसुदेव जी के छोटे बहिनी के नाम रहिस श्रुतकीर्ति, भगवान के का लगही? बुआ। ओकर बेटी के नाम हे भद्रा। ए श्रुतकीर्ति चाहत हे कि मैं अपन बेटी के बिहाव ल ओकरेच मेर करतेंव। काकर मेर? ठाकुर जी लग। अब तुमन सोचे ह, बुआ के बेटी यानी भगवान के का लगही? बहिनी लंग बिहाव करत हे। अच्छा, एक बात बतावा, भगवान के बहिनी का नाम? सुभद्रा नो हे? ओकर बिहाव काकर लंग होय? अर्जुन। तो अर्जुन कोन हे? बुआ के बेटा हे ना? हाँ, तो ज्यादा सोचे के आवश्यकता, उन करे हे तो कर डारे हे। हम काबर सोचबो ददा, दाई ददा के बात हे ना। हमर दाई ददा कइसनो बिहाव करे, हमला का करना हे? बोलो राधे राधे, जोर से बोलो। हाँ, हमर से मतलब होना चाहिए, ठीक हे। तो करी सुंदर काकर लंग बिहाव हो गे, ओकर नाम हे भद्रा। जोर से बोलो। के ठो बिहाव? रुक्मणी, जाम्बवती, सत्यभामा। एक मिनट, देखा तुम्हर बुद्धि ला, हे ना भैया, क्षण भर में भुला गया। का नाम? मित्रविंदा के बाद सत्या, सत्या के बाद भद्रा, अउ आखिरी मा मद्र देश के राजा, ओह कहिस, ए देखा जी, ऊपर मा मछरी रेंगत हे, गोल गोल घूमत हे, नीचे पानी रखा हे, ओह प्रतिबिंब हे, आईना, नीचे देखना हे अउ ऊपर निशान लगाना हे। जो मत्स्य के नेत्र के छेदन कर दे हे, ओकर साथ मैं अपन बिटिया के बिहाव करिहौं। बहुत बहुत बड़े बड़े नेता आइन, लेकिन सबसे बड़े निशानेबाज कोन? हाँ, तेरी तिरछी सी चितवनिया पे बलिहार माधव जी। ये सब ल तिरछा देख लेथे, तो नीचे ल देखिस अउ ऊपर जइसे ही निशाना लगाइस, सीधा मछली के नेत्र मा। ओती ले आगे लक्ष्मणा, जोर से बोलो, आइस अउ भगवान के गले में डाल दिस। के ठो बिहाव हो गे? आठ ठो बिहाव। चलो जल्दी नाम लो अब सब आठों के। रुक्मणी, अब तुमन ले, हाँ, हम नहीं लन, जल्दी जल्दी लो। एक साथ जइसे पढ़ाथे वइसने लेवा। रुक्मणी, याद हो गे? भैया मन सब अपन सिर ल झुका डारे, सब अइसे बइठे। काबर उमन अवइया जवइया ल देखथे, अउ तुमन बढ़िया कथा ल सुनथा। उन आओ बइठा बइठा, ए अतका दिन बाद आए ह कहिके उन ना। हाँ, ठीक हे, लेकिन उमन ला माफ हे, याद रखिहा, कथा सुने के अधिकार तुमन ला हे, ठीक हे? तुमन सुनिहा तो उन सबके कल्याण अपने आप हो जाही। ए आठों के नाम काबर रटवाए हन, इहू ल बता देथन। ए आठों कोन हे? भूमि, आपो, नलो, वायु, खम, मनो, बुद्धि एव च, अहंकार इति यम में भिन्ना प्रकृति अष्टधा। ए आठ प्रकार के प्रकृति हे, अउ आठों प्रकार के प्रकृति भगवान से परे, लेकिन निरंतर साथ रहिथे। एकरे नाव लेके ए आठों के नाम ल यदि प्रतिदिन सबेरे उठते ही आप मन ले लहा, तो दिन भर आपके दिन अच्छा जाही। सब ल याद हो गे? नहीं होय होही तो आज फेर रट लेहा, ठीक हे? मोर ख्याल से याद हो जाही, ठीक हे? अब एकर बाद ये तो आठ झन होइस। परीक्षित जी पूछिस के महाराज, आप तो बोले रहा 16,100, तो 16,100 बिहाव कइसे होइस? एके दिन मा, एके मुहूर्त मा, इतना झन के कइसे व्यवस्था होइस महाराज? एक कथा ल बतावा ना। तो भगवान प्रसन्न हो गे। देखो, एक ठो बात बताई, परीक्षित जी कब मरने वाला हे? आज। वो आज कितना बजे मर जाही? शाम को, सूरज उगे के पहिली। अउ का कहत हे मोला, जल्दी जल्दी सुनान महाराज, अउ कथा सुनान महाराज, मैं चल देहूं। देखो कितना ए ललक होना चाहिए कथा के, व्याकुलता। सुंदर। अब देखो माताओं बहनों, 16,100 बिहाव कइसे होइस? प्रागज्योतिषपुर के राजा हे, जेकर नाम हे भौमासुर। सब लोग बोलो, ओकर असली नाम हे नरकासुर। ओह भूमि के पुत्र हे, तेकर नाव लेके ओकर नाव का होगे? भौमासुर। देखिए जी, कौन सा दिन तुमन चुन माटी नहीं जावा? हैं? काबर? जानथा? मंगलवार यानी भौमवार। जमीन ल खोदिहा ना, कहीं तुमन लेके जाए रहिथा साबर, अउ खोदिहा, अउ भौमासुर के माथा म पर गे त उत्पात नहीं मचा दे। तो हम महाराज मन मना करे रहिथन, मंगलवार को नहीं, ना तो जमीन खोदना है, ना तो कुछ खोदना है। अब आजकल आधा ले ज्यादा जितना प्रॉपर्टी डीलर मन जमीन बेचत हे, वो कोन दिन खोदई शुरू करवा देथे? अउ वही घर ला हम खरीद देथन, तहन देख न महाराज हमर बिगड़त हे। अरे भाई, मंगलवार को खोदने वाला कोई काम नहीं करना है, ध्यान से सुन लो, कभी भी नहीं करना चाहिए। एकरे नाव लेके हम चून माटी भी मना करे हन, मत खोदिहा, ठीक है। आज ए प्राग ज्योतिषपुर के रोज जौन राजा हे भौमासुर, ओ भौमासुर ह अपन लक्ष्य बनाइस, टारगेट, 20,000 मैं रानी बनाहूं। के ठो? धीरे धीरे जावय, हर राज्य म जाके लड़ाई करय अउ उहां जीत जाय, अउ उहां के जितना बेटी हे तेन सब ल ले आय, रानी मन ल ले आय अउ ला करके सबके साथ शोषण करय। ना जाने कितना अत्याचार करे हे माताओं बहनों। एक दिन के बात हे, एक खबर देहे ल पहुंच गे नारद जी। नारद जी जाके बताइस कि प्रभु इतना अत्याचार होत हे। भगवान ल जब पता चलिस, हे भगवान, धीरे धीरे ओकर संख्या हो गे 16,100 रानी ले आय रहे। के ठो? 16,100 रानी। जब भगवान ल पता चलिस तो भगवान बोलिस, हे भगवान, ये दुराचारी, ये भौमासुर। भगवान तुरंत, ए सत्यभामा, चल जल्दी तैयार हो तो चल जाबो। गरुड़ म बैठाइस सत्यभामा ला अउ भगवान निकल गे। के झन रानी के नाव लेहे ह अभी तुमन? लेकिन भगवान घुमात काला हे? काबर ओहीच ल घुमाथे? सबले ज्यादा सोना कोन दे हे? हाँ, एकरे घर ले आए हे। बोलो राधे राधे। जौन दादा ज्यादा दहेज देहे रहिथे ना, तेन अपन घरवाला ल चमका तको देथे, देखिए, मोरे घर ले आए हे, मोला कहिथे, हट, है कि नहीं? तो सत्यभामा के मन म भी ना थोड़कन अभिमान हवय। का के अभिमान? मैं ज्यादा देहे हों करके, ठीक है, हमला नहीं सोचना है, लेकिन आप मन ल बतात हंव, थोड़कन इतना अभिमान हवय। अब माताओं बहनों, सत्यभामा ल लेके भगवान गइस। अब भगवान जब गइस तो प्राग ज्योतिषपुर के बाहर मूर नामक दैत्य खड़े हे। अब मूर नामक दैत्य जब रहिस, भगवान ल घुसरे नहीं दिस। मूर नामक दैत्य के पांच ठो सिर रहिस, भगवान पांचों सिर ल काटे हे अउ आज अंदर प्रवेश करिस। भगवान के नाम हो गे मुरारी। बोलो मुरारी भगवान की। जय हो। सुंदर। मूर नामक दैत्य ला मारिस तो भगवान के नाम मुरारी, त्रिपुर नामक दैत्य ला मारिस तो भगवान के नाम कोन भगवान? भोलेनाथ के। ठीक है, तो सुंदर माताओं बहनों, आज मुरारी भगवान अंदर प्रवेश करिस, अंदर प्रवेश करिस तो होगे, बोलो धरती माता की। ओह बताइस के ए भौमासुर 16,100 रानी ल कैद खाना म रखे हे। भगवान जाके देखिस तो सारे के सारे सब ल बंधन मुक्त करिस, सब के सब रोए लग गे। सारे के सारे रानी मन कहत हे, भगवान, आप आज हमला ये माया जाल से, ये कैद खाना से तो मुक्त करा दिया, लेकिन संसार के कैद खाना से हमला कैसे मुक्त कराहा? अब तुमन जे झन बैठे हो, बतावा, अगर कोई राजा अपन कैद खाना म रखे हे, का ओकर मन कोई बिहाव करही? बोलो, बोलो। ओकर शोषण हो चुके हे, ओकर साथ न जाने का का करे होहा, कोई ओकर लंग बिहाव करही? हाँ या ना बताओ। तो सब के सब 16,100 रानी मन कहिन कि महाराज, हमन जान तो जान कहाँ, हमला कोन स्वीकार करही? कोई राजा हमर लंग बिहाव भी नहीं करे, हम तो इसने मर जाबो। भगवान कहिस, जेकर लिए सारे दरवाजे बंद हो जाथे, ओकर लिए मोर दरवाजा हमेशा खुले रहिथे, चिंता करे के आवश्यकता नहीं है। सारे जितनी रानियां हैं एक साथ कह दिस, अब सौंप दिया इस जीवन का सब भार तुम्हारे हाथों में। आज तुमन सब झन पुकारा, सब लोग बोलो, काहे कि हमू मन ओही अंधकार में हन। भगवान, हम ए कैद खाना ले कब बांचबो? सब लोग बोलो, अब आज लगत हे सही मैं हार गया। प्रगट्यो और नाम हृदय को भाए हो वृंदावन प्यारो वृंदावन। बोलो, सब लोग गाओ। प्यारो वृंदावन, हो वृंदावन प्यारो वृंदावन, हो वृंदावन प्यारो वृंदावन। श्यामा हृदय कमल सो प्रगट्यो, श्यामा हृदय कमल सो प्रगट्यो, श्यामा हृदय कमल सो प्रगट्यो, श्यामा हृदय कमल सो प्रगट्यो। श्याम हृदय को भाय हो वृंदावन प्यारो वृंदावन, हो वृंदावन प्यारो वृंदावन, हो वृंदावन प्यारो वृंदावन, हो वृंदावन प्यारो वृंदावन। ये एक ऐसा भजन है, वृंदावन में कुल कितना ठो ठाकुर है? हाँ, सात ठाकुर है और सातों ठाकुर के दर्शन एक भजन में है। सब सुख सागर रूप उजागर, रहियो वृंदावन धाम। सब सुख सागर रूप उजागर, रहे वृंदावन धाम। सब सुख सागर रूप उजागर, रहे वृंदावन धाम। सब सुख सागर रूप उजागर, रहे वृंदावन धाम। रूप गोस्वामी प्रगट कियो जहाँ। रूप गोस्वामी कौन? कियो जहाँ। रूप गोस्वामी प्रगट कियो जहाँ। रूप गोस्वामी प्रगट कियो जहाँ। गोविंद रूप निधान हो वृंदावन प्यारो वृंदावन, हो वृंदावन प्यारो वृंदावन, हो वृंदावन प्यारो वृंदावन, हो वृंदावन प्यारो वृंदावन। बोलो गोविंद देव भगवान की जय हो। बिहरत निस दिन कुंज गलिन में, ब्रज जग मन सुख धाम। बिहरत निस दिन कुंज गलिन में, ब्रज जग मन सुख धाम। बिहरत निस दिन कुंज गलिन में, ब्रज जग मन सुख धाम। बिहरत निस दिन कुंज गलिन में, ब्रज जग मन सुख धाम। मदन मोहन को रूप निरख के, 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 सनातन बलि बलि जाय हो वृंदावन प्यारो वृंदावन, वृंदावन प्यारो वृंदावन, हो वृंदावन प्यारो वृंदावन, हो वृंदावन प्यारो वृंदावन। जय जय। और गोपी ग्वाल सब हिय उर धाए, प्यारे गोपीनाथ। गोपी ग्वाल सब उर धाए, प्यारे गोपीनाथ। गोपी ग्वाल सब हिय उर धाए, प्यारे गोपीनाथ। गोपी ग्वाल सब हिय उर धाए, प्यारे गोपीनाथ। मधुसूदन जिन कंठ लगायो। मधुसूदन जिन कंठ लगायो। मधुसूदन जिन कंठ लगायो। मधुसूदन जिन कंठ लगायो। अच्छा, सब लोग दोनों हाथ उठाओ, ऐसे मुट्ठी बांध के। इस भजन को कैसे गाना है? ऐसे, ठीक है? मधुसूदन जिन कंठ लगायो। मधुसूदन जिन कंठ लगायो। मधुसूदन जिन कंठ लगायो। मधुसूदन जिन कंठ लगायो। जहाँ हो रही जय जयकार। हो वृंदावन प्यारो वृंदावन, हो वृंदावन प्यारो वृंदावन, हो वृंदावन प्यारो वृंदावन, वृंदावन प्यारो वृंदावन, हो वृंदावन प्यारो वृंदावन, वृंदावन प्यारो वृंदावन, हो वृंदावन प्यारो वृंदावन, वृंदावन प्यारो वृंदावन। बोलो वृंदावन धाम की जय हो। हो वृंदा, हाँ, जो खाया वो भी पछताए, और जो, हाँ, तो आज शिशुपाल पछतात हे, एकरे नाव लेके मैं लड्डू नइ पाए हंव, एला तो मैं हा प्रथम पूज्य होए नइ दंव। लगातार एक दिन में कितना गाली बकय? जोर से बोलो। हाँ, 100 गाली जब तक नइ बकय, ओकर पेट नइ भरात रहिसे। अरे चोर, उचक्का, तस्कर, भगवान कहिस अब बस कर, निकालिस अपन तुरंत काला सुदर्शन ला छोड़ दिस। आय रहे, ओही मेर शिशुपाल के होगे उद्धार। काबर? शिशुपाल के शरीर से दिव्य ज्योति निकलिस, आ करके भगवान में समा गे। काबर समा गे? जो दिन भर भगवान के नाम लेवय, देखो भगवान ला गाली भी देहा ना, तो भगवान तुंहर उद्धारे करही। बोलो राधे राधे। जइसन भी लो, लेकिन भगवान के नाम ला लेवत रहा। भाय कुभाय अलख आलस हो, नाम जपत मंगल दिस दस हो। जइसे भी हो, भाव से चाहे कुभाव से, भगवान के नाम लेना चाहिए। माताओं बहनों, शिरः क्षुरांत चक्रेण जहार पततो रिपुः। सुदर्शन चक्र के पड़ते ही आज उद्धार होगे शिशुपाल के। अब शिशुपाल के जाए के बाद पांडव राजसूय यज्ञ बड़े धूमधाम से मनाए हे। ओ यज्ञ म दुर्योधन पांडव के सभा म घुसरत हे, सब झन देखा। अब दुर्योधन पहिने हे का? धोती। हाँ, दुर्योधन धोती पहिन के गए हे, ओला लगिस के ज ले के थ ले, टाइल्स अतना साफ दिखिस के ओला लगिस के पानी भरा हे, ओ अपन धोती ल उठा के कूद पारिस। कूदिस तो अचानक ऊपर खड़े रहे कोन? द्रौपदी। ओ हाँसिस। अब हाँसिस माताओं बहनों, एही मेर थोड़कन गड़बड़ी होगे। कई झन कहिथे कि द्रौपदी के हाँसे के नाव लेके महाभारत होगे। नहीं, नहीं, ये बात नहीं है। नारी के हंसे से कोई अपराध नहीं है, लेकिन ज्यादा हंसे से अपराध है। बोलो राधे राधे। मुस्कुराना अच्छी बात है, लेकिन ज्यादा मुस्कुराना, हाँ, ओला लगही के मोला चिढ़ात हे का कहिके, तो ज्यादा देख के मुस्कुराना नहीं है कोई ला। बोलो राधे राधे। हाँ, तो आज ए मेर देखो माताओं बहनों, द्रौपदी जब हाँसिस, दुर्योधन ऊपर देखिस, आज तैं मोर ऊपर हाँसत हस, एक दिन देखबे, पूरा खानदान नहीं हाँसही तोर ऊपर तो मोर नाव दुर्योधन नहीं। आज प्रण लेके गए माताओं बहनों भक्तजनों। अब देखो महाभारत के बीज एही मेर बोआ गे। तुरंत ओही मेर के बाद वो बदला लेने के लिए शकुनी मामा जुआ के तैयारी करे हे और षड्यंत्र करके आज पांडव मन ला हराए के योजना बनाइन और आज पांडव मन के सर्वस्व छिना गे। द्रौपदी का साड़ी खींचे के नाव लेके आज दुशासन ला बुलाए गए। दुशासन आज आगे और दुशासन आ करके आज देखिस, अच्छा, ये द्रौपदी। माताओं, बहनों, भक्तजनों, सब झन दर्शन करो। आज कोन कोन खड़े हे? पूरा परिवार वाले हे या नहीं? जोर से बोलो। समाज खड़े हे, पूरा पांडव मन खड़े हे, गुरु खड़े हे, कोन नहीं हे? ओकर बाद भी ओकर साड़ी, कोई कुछ बोल पात हे? काबर? कोई कुछ नहीं बोल पात हे। आज बिचारी जब देखिस, व्याकुल हो गे। द्रौपदी चारों तरफ देखत हे, द्रौपदी कोई सामान्य नारी नहीं है माताओं बहनों। आज व्याकुल होकर के चिल्लात हे, भोरी सभा में सब तरफ देखिस, मोला बचाने वाला कोई नहीं है। रोए लग गे, जोर से चिल्ला के कहिस, कोई सुनता नहीं, मैं सुनाऊं किसे ये बता। दर्द दिल का भला मैं दिखाऊं किसे ये बता। तेरे होते मेरी हार कैसे होगी सरकार, एक बार तू धीर धरा जा, हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। हारे के सहारे आजा, तेरा दास पुकारे आजा। सब लोग बोलो, हारे के, तेरा। आज हमू मन वही विपत्ति में फंसे हन। सियान मन कहिथे, "ले ना, का होथे, चलही।" आज चला दिन, आज देख लो सब घर के का हाल। उहों सियान मन नहीं बोलिस, महाभारत हो गे। बोले ल पड़बेच करही माताओं बहनों, मानय संसार चाहे न मानय, सियान के काम हे बोलना, बोलना नहीं छोड़ना है। सब सियान मन से आग्रह है, मानय चाहे मत मानय, घर रोक टोक करे के तुंहर आवश्यकता है, रोको टोको, मानय चाहे मत मानय। और लइकन मन के स्वभाव है, स्वीकार करो, स्वीकार जरूर करो। आज देखो माताओं बहनों, आज द्रौपदी के सामने कोई नहीं आइस, तो द्रौपदी आज पुकारत हे। सब लोग दोनों हाथ उठाओ, पुकारो, हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। ओ हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। हारे के सहारे आजा, तेरा दास पुकारे आजा। हारे के सहारे आजा, तेरा दास पुकारे आजा। हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। हारे के सहारे आजा, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम। आज दुशासन आके जब कपड़ा ल खींचत हे, पूरे परिवार में एक झन द्रौपदी के तरफ देखत तक नहीं है। परिवार वाला, अरे भीष्म पितामह तक खड़े हे जो घर के सियान हे, द्रोणाचार्य गुरुजी सियान हे, सब के सब अपन चेहरा ल झुका लिए हे। आज द्रौपदी चिल्ला के कहिस, कोई सुनता नहीं, मैं सुनाऊं किसे ये बता। कोई सुनता नहीं, मैं सुनाऊं किसे ये बता। दर्द दिल का भला मैं दिखाऊं किसे ये बता। दर्द दिल का भला मैं दिखाऊं किसे ये बता। तेरे होते मेरी हार कैसे होगी सरकार। तेरे होते मेरी हार कैसे होगी सरकार। एक बार तू धीर धरा जा, हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। हारे के सहारे आजा, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम। द्रौपदी सोचत हे, अरे मोला तो सबसे ज्यादा प्रेम करने वाला तैं हस ना। हाँ, सब पांडव तरफ देख के कहिस कि तुमन तो प्रेम करथा ना, आज कोई भी नहीं आवा मोर सामने, मोला बचाए के नाम से कोई ना आवा, देखत हे। आज भगवान ला कहत हे, तहूँ नहीं आत हस, इतना देर लगा लिए, तैं तो अपन सखी कहिथस ना मोला। आज पुकारिस, द्रौपदी चिल्ला के कहत हे का, क्या भजन मैं तेरा श्याम गाता नहीं ये बता। क्या भजन मैं तेरा श्याम गाता नहीं ये बता। अपने भजनों से तुझको रिझाता नहीं ये बता। अपने भजनों से तुझको रिझाता नहीं ये बता। आके तेरे दरबार करूँ तेरी जय जयकार। आके तेरे दरबार करूँ तेरी जय जयकार। फिर आके मुझे बतला जा, हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। हम तो सुन ले करुण पुकार। हारे के सहारे आजा मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम। अब द्रौपदी विचार करिस, हाँ, भगवान सोचिस, अब मोला जाना चाहिए, बहुत देरी होगे, भगवान नहीं जात हे। रुक्मणी मैया कहिस के, अरे, तोला इतना देर तक तोर भक्त पुकारे, तैं जात काबर नहीं हस? आज भगवान एक ठो बहुत सुंदर एमर जवाब दिस। देख लक्ष्मी, अभी भी द्रौपदी ला का अभिमान हे, मोर पति, मोर गुरु, मोर पिता, मोर भाई, मोर चाचा, ई मन हे। यानी अभी भी ओला समाज के ऊपर घमंड हे कि ई मन हे, भगवान के भरोसा नहीं हे। मैं कैसे जाऊं? लक्ष्मी मैया कहिस, हाँ, ये बात तो बिल्कुल सही हे। अब द्रौपदी आवाज लगाइस भगवान ला, अउ भगवान ला आवाज लगा के कहत हे का, है भरोसा तेरा, है सहारा तेरा सांवरे। है भरोसा तेरा, अब सहारा तेरा सांवरे। तेरे चरणों में है अब गुजारा मेरा सांवरे। तेरे चरणों में है अब गुजारा मेरा सांवरे। तू तो आजा एक बार, मेरा कर दे बेड़ा पार। तू तो आजा एक बार, मेरा कर दे बेड़ा पार। मेरी लाज तू आके बचा जा, हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। हारे के सहारे आजा, तेरा दास पुकारे आजा। हारे के सहारे आजा। अब आप लोग, सब लोग पुकारो। हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। पुकार सुनाओ द्रौपदी जैसे, आज पुकारो जोर से। हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। अब दोनों हाथ उठा के एक बार और, आज विश्राम दिवस है ना, सब लोग बोलो, ठाकुर जी को झूम के बोलो। हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। हे गोविंद, हे गोपाल। हे गोविंद, हे गोपाल। हे गोविंद, हे गोपाल। हे गोविंद, हे गोविंद, हे गोपाल। हे गोविंद, हे मुख से सुने हन, जब भगवान अपन सुदर्शन चक्र ल निकालिस, तो भगवान के उंगली कट गे, अउ उंगली कटिस तो द्रौपदी का करे हे अपन आंचल। हम बार बार बताए हन, आंचल का काम करथे? पुत्र अउ संतान अउ सुहाग दोनों के रक्षा करथे। आज ओही ल फाड़ के ओ भगवान के बोलिस के आज तैं मोर नाखून के रक्षा करे, आज अचरा चढ़ाए, कल तोर सुहाग अउ संतान के रक्षा मैं करिहूं। ये भगवान के कहना हे, एकरे नाव लेके भगवान तो चाहत रहिस हे। एक बात याद रखना, एला बचाना। उहू समय सुहाग के रक्षा करिस, पांचों पांडव मन ला बचा के। अउ आज इहू मेर कहिस के तैं चिंता मत कर, मैं तोर रक्षा करिहूं। साक्षात भगवान कपड़ा के अवतार बना के आगे। बोलो वस्त्रावतारी भगवान की। अब एती कही दुशासन, चल खींच बेटा। दुशासन खींचत हे, साड़ी बिच नारी है कि नारी बिच। खींचत खींचत बेहोश होगे। बोलो राधे राधे। ये भगवान, विश्वास होना चाहिए माताओं बहनों। ठाकुर जी एक दिन आबेच करही रक्षा करे के नाव लेके। बोलो भक्त वत्सल भगवान की। अब कहिस के भगवान तो दुख हरने वाला हे, है ना, करुणा निधान हे। लेकिन परीक्षित जी कहत हे, मैं सुने हों दीनबंधु तको हे। दीनबंधु जैसे ही कहिस तो अचानक याद आगे, हाँ, सुदामा जी महाराज। बोलो सुदामा जी महाराज की। अच्छा, अब तुमन सुदामा के कथा हे ना, तो पोटली धर धर के चढ़ाए लग जाहा, काहे कि तुमन ले बड़े भक्तिन संसार में कोई नहीं हे। बोलो राधे राधे। है ना? तो अइसन झन करिहा। पहली कथा सुन लेहा, ओकर बाद चढ़वाएच के नाव लेके तो हमन आए हन नगोई ले, है ना? चढ़वाए बर तो आए हन ना, तो चढ़ाहा, लेकिन कब? जब भजन करबो आखिरी में पूरा कथा सुन लेवा, तब चढ़ाहा। पहली कथा को सुनो, सुदामा जी महाराज क्यों, काहे मांगने गए, क्या हुआ, चावल लेके क्यों गए, कैसे भगवान ने सहायता किया, सुखदेव जी महाराज परीक्षित जी को सुना रहे हैं। आप लोग भी सब मन लगा के सुनना। बोलो राधे राधे, जोर से बोलो। पहली ना सुदामा जी महाराज के बारे में जब बतात हे तो पहली विशेषण गिनाए हे। भागवत जी में का कहत हे? कृष्णस्यासीत् सखा कश्चित् ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः। विरक्त इन्द्रियार्थेषु प्रशान्तात्मा जितेन्द्रियः। देखो जी, ये सुदामा जी महाराज के परिचय देवत हे भागवत जी मा। भागवत मा सुदामा नाम नहीं आए हे। कृष्णस्यासीत् सखा, कृष्ण के एक झन सखा हे। सखा काला कहिथे अउ मित्र काला कहिथे? हर समय जौन उपलब्ध हो जाए तेन कोन हे? मित्र हे। लेकिन जो दिन भर सामने मित्र के ख्याल रखे वो सखा हे। तब भगवान सुदामा जी महाराज कोन हे? कृष्णस्यासीत् सखा कश्चित् ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः। ब्राह्मण तो हे, अउ अइसन वइसन ब्राह्मण नहीं हे, ब्रह्मवित्त ब्राह्मण हे, जो ब्रह्म ला जानथे। ब्राह्मण कौन है? आत्मोद्धारक परोद्धारक यो ब्रह्म जानासि स वै ब्राह्मणः। जो खुद का उद्धार करे, जो सबका उद्धार करे, वही तो ब्राह्मण है। तो ब्रह्मवित्त ब्राह्मण है माताओं बहनों। एक दिन के बात है, इंकर पत्नी के परिचय भागवत जी में बताए हे, सुशीला। का नाम हे? कई जगह सत्या नाम के भी वर्णन आए हे। गर्ग संहिता में पढ़िहा तो द्वारिका खंड में सत्या नाम के वर्णन आए हे। एक दिन के बात हे माताओं बहनों भक्तजनों, संत ब्राह्मण के मंडली आइस। अच्छा, एक बात, भागवत जी मा दरिद्र कहे हे, सुदामा जी ला नहीं कहे हे दरिद्र। दरिद्र कोन हे? हाँ, दरिद्रा सीदमाना सा वेपमानाभिगम्य च। भागवत के दृष्टि में जो असंतुष्ट हे वही हे, जो संतुष्ट नहीं हे वही हे दरिद्र हे भागवत के दृष्टि में। जब आवै संतोष धन, सब धन धूरी समान। मनुष्य के मुख्य कर्तव्य का हे कि ओला संतुष्ट रहना। भगवान जो कुछ दे दिए हे, बस ओही म जीवन निर्वाह कर लेना। एकर अर्थ ये नहीं कहत हे कि कमाओ मत, कमाओ खूब, लेकिन अनर्गल मत कमाओ। ठीक है, तो सुंदर सुशीला माताओं बहनों, अपन लइका मन ला एक दिन खवात रहे, घर म कुछ नहीं रहिस। लइकन मन कहिस कि माँ, दूध पीना है। तो देखो, ओकर घर के स्थिति, सुदामा जी के यहाँ दूध भी नहीं रहिस हे, तो का करिस, दू चार चावल रहे, वो चावल ला कूट दिस अउ ओही म पानी डाल दिस, अउ पानी डाल करके अपन लइका मन ला पियात हे, आईना ले दिखा दिस, "ये देखा, चिपके हे ना लाला, कितना अच्छा लगिस ना दूध, देखो।" देने वाले किसी को गरीबी न दे देने वाले, मौत दे दे मगर बदनसीबी ना दे, देने वाले किसी को गरीबी ना दे देने वाले। गरीबी ह अभिशाप है माताओं बहनों। सुंदर इहाँ दुकान खुले हे, कोई गरीब जाके खरीद सकत हे, हाँ या ना? लेकिन वही दुकान शहर म खुल गे, कांच लग गे, सुंदर जूता ल रखे हे तो नहीं घुसरय, बड़े दुकान हे कहिके। ये गरीबी अउ कुछ नो हे, गरीबी ह अभिशाप हे। तो ओही ल कहत हे, आज इतना एकर घर म दरिद्रता हे माताओं बहनों। सुशीला देखिस संत ब्राह्मण के मंडली आइस, तो महाराज जी कहाँ हे? महाराज जी तो नहीं हे, अपन गए हे काम म। अचानक देखिस तो ये स्थिति के लइकन मन, इतना गरीबी एकर घर म। कहिस के पता है, अरे, ये हाल कइसे बना के रखे महाराज, ओकर तो द्वारिकाधीश कृष्ण ह मित्र हे। हाँ, सुशीला जब सुनिस तो ओकर आंख फटे के फटे रह गे। द्वारिकाधीश महाप्रभु एकर मित्र हे। अरे भैया, ओकर पास एक बार जाहय ना ओकर दर्शन करे के खातिर, तो जउन ओकर से दर्शन करे जाथे द्वारिकापुरी म, अउ बस मांग लेथे, तो ओला सब कुछ भगवान प्रदान कर देथे। अउ एकर तो मित्र हे। सोचो माताओं बहनों, भक्त जनों, अभी तक अपन पत्नी ला सुदामा जी नहीं बताए हे कि मोर मित्र कोन हे, द्वारिकाधीश महाप्रभु। अउ हमन दू चार ठो बड़े आदमी लंग फोटो कहीं खिंचा डारे, नेताजी मन गुस्साहा झन आय, कहीं मुख्यमंत्री लंग फोटो हे ओकर, नेताजी मन के कोन में टांगथे? फ्रंट सबसे पहली कमरा में बताए बर के मोर एकर लंग संबंध हे। और मुरली वाले से जिसका संबंध है, उसे हर घड़ी। एक कभू कहिस कि मोर लंग खिंचवावा? हाँ, नहीं बोलय ना, कभी नहीं। काबर? एला हृदय में बसा के रखो। सुदामा जी महाराज अपन हृदय में बसा के रखे, कब्बू कोई ला नहीं बताइस कि मोर मित्र हे। माताओं बहनों, ब्राह्मण मन तो बोल के चल दिन। अचानक सुदामा जी महाराज आइस। सुदामा जी महाराज जब आइस तो कहत हे, सुनो महाराज, सुशीला कहिस कि आप आज तक मोला नहीं बताए हे का के द्वारिकाधीश आपके मित्र हे? प्रभु पता है, ओकर पास जाहा तो सात पीढ़ी हमर तर जाहय। प्रभु एक बार जावा तो। भगवान कहिस के मांगे के नाव लेके मैं अपन मित्र के यहाँ जाऊं? देख, हर जगह मांगना नहीं चाहिए। सुशीला कहिस के देख, संसार में नहीं जाना है, भगवान के पास जाना है। अउ भगवान के पास का करे जाथे? लोग मांगे ही तो जाथे। तो एक बार आप जावा ना। बोलिस कि ठीक है, तोर कहे ले मांगे तो नहीं जाऊं, लेकिन अगर मिले बर कहत हस तो मैं अपन मित्र लंग मिले बर जरूर जाहूं। लेकिन सुन ना, कुछ स्थान में खाली हाथ नहीं जाना चाहिए। कहाँ कहाँ? सुन लो तुहू मन, गुरु के घर, बोलो राधे राधे, पहला। दूसरा, हाँ, दूसरा मित्र के घर, तीसरा बेटी के घर और चौथा हॉस्पिटल। ये चार जगह जाओ तो कभी भी खाली हाथ नहीं जाना चाहिए। अरे तो मैं मित्र लंग मिले जाहूं तो का लेके जाहूं? और देखो माताओं बहनों, पत्नी कोन हे? जो हर समय पतित होए से पति ला बचा ले। घर में का हे का नहीं हे, जानकारी काला होना चाहिए? जोर से बोलो। हाँ, अब घर में शक्कर, पति देवता गए हे एक हफ्ता बर भागवत को, मतलब घूमे के नाव लेके, बोलो राधे राधे, जोर से बोलो। कहीं गए घूमे बर, अउ घर जाहा, पत्नी कही कि महाराज शक्कर नहीं है, तो काकर गलती है? पति के कि पत्नी के? ख्याल काला रखे ल पड़ही। अउ पत्नी कही 1 किलो ले आहा, तो महाराज कितना लाहा, या तुमन कितना लाहा? 2 किलो ला, है कि नहीं? है कि नहीं? ला, है ना? पत्नी मन ला व्यवस्था करे के अधिकार होना चाहिए। तो आज सुदामा जी महाराज कहिस कि मैं का लेके जाहूं अपन मित्र के पास, मोर घर में तो कुछू नहीं है। लेकिन पत्नी कहिस कि तू काबर चिंता करथा, कोन बोलिस कुछू नहीं है, रुका मैं व्यवस्था करत हूं। तुरंत दौड़िस अउ चार ब्राह्मण के घर ले का मांग के ले आइस? याचित्वा चतुरो मुष्टीन् विप्रान् पृथक् तण्डुलान् चैलखण्डेन तान् बद्ध्वा भर्त्रे प्रादादुपायनम्। का मांग के ले आइस? याचित्वा, याचित्वा यानी याचना करना, चतुरो, चतुरो यानी चार, मुष्टिन यानी मुट्ठी, पृथक यानी अलग अलग, तंडुलान यानी तांडुल, तांडुल यानी चावल। का मांग के लाए हे? अलग अलग ब्राह्मण के घर ले, ककरो इहां विष्णु भोग मांगिस, ककरो इहां ले HMT मांगे हे, ककरो इहां ले कंट्रोल वाला मांगे हे, तो ककरो इहां ले महामाया मांगे हे। चारों प्रकार के चावल ला आज मिला लिए हे। कोन हा? सुशीला। अउ सुशीला मिला करके, आइए, आइए, आइए। सुंदर ब्राह्मण देवता के कथा और हमारे बड़े भैया पूज्य रजनीकांत जी महाराज, जोरदार ताली बजाओ। अब पीछे बैठे अवस्थी भैया नहीं आवत हे ती, प्रार्थना आपो आवा। अवस्थी भैया तको बैठे, ताली बजावा, विराजो, विराजो, विराजो। हाँ, सब दिव्य कथावाचक हे, तुमन ल बता देथन। अई मन हमर गुरु ए, दीक्षा गुरु तो एती बैठे हे, लेकिन शिक्षा गुरु इन्हीं मन ए, यही मन सिखाए हे, इसने कहिहा तो फायदा होहय कहिके। बोलो राधे राधे, जोर से बोलो। अउ जेकर खाथन तेकर, है ना? तो सुंदर माताओं बहनों, आवा न, आवा न, आवा न, आवा न भैया, आ जा, आ जा। बड़े भैया अवस्थी जी, पारिवारिक हमर बड़े भैया, आवाज देखो, वो पधारे हे। ठाकुर जी खूब कृपा आज तुम्हर ऊपर करे। देखो सुदामा जी के कथा अउ इतने सारे ब्राह्मण मन के आज आगमन हो, एक बार जोरदार ताली बजावा। तो चलो अब कथा में आ जाओ। सुदामा जी महाराज, सुंदर माताओं, बहनों, भक्तजनों, आज कहिस कि मैं लेके का जाहूं, तो लेके तो हमन आप ला बताएन कि सारे व्यवस्था के जिम्मेदारी काकर होना चाहिए, घर में का हे का नहीं हे तेकर जिम्मेदारी पत्नी के आय। तो आज सुशीला, याचित्वा चतुरो मुष्टीन विप्रान पृथक तंडुलान चैल खंडेन तान बद्ध्वा भर्त्रे प्रादादुपायनम्। एक ठो फटे पुराने कपड़ा हे, शायद अइसे लगथे कि ओमा चींटी रेंगे होहय तो पूरा फट गए हे, ओही म बांधिस अउ बांध करके आज दे दिस महाराज ला, महाराज एला बांध लेवा। अच्छा एक बात बताओ, कौन सा महीना म गए हे? बोलो, बोलो, बोलो। इतना बढ़िया महीना तुमन ला मिले हे, देखा, अग्घन महीना म ही भगवान के बिहाव होए हे, रुक्मणी अउ एकर, अउ पूस के महीना म सुदामा जी महाराज गए हे, तो अभी पूस लग गे। आओ, आओ, विराजो भैया। पूस के महीना म गए हे, अउ पूस म जाड़ा हे कि नहीं? अउ जाड़ा हे तो कटकट कटकट झन करे करके एक ठो लाठी रखे हे, अउ लाठी लेके गइस, ओही लाठी म चैल खंडेन तान बद्ध्वा ओला बांध लिस, अउ बांध करके लेके जावत हे। लेकिन एक बात याद रखना, हर क्षण भगवान के नाम लेना, ये सुदामा जी के ख्याल हे। मित्र अउ सखा दूनों म का अंतर हे? मित्र ये हे कि हर जगह जउन उपलब्ध हो जाए, लेकिन सखा कोन हे? जो निरंतर अपन मित्र के ध्यान रखे, वही ह कोन हे? सखा हे, जो दिन भर, ठीक हे। अब ये मोर कृष्ण खाए होहय कि नहीं खाए होहय, मोर कृष्ण नहाए हे कि नहीं नहाए होहय, ये सुदामा जी महाराज जो निरंतर ख्याल रखे, आज वही सुदामा जी महाराज अपन प्रिय सखा द्वारिकाधीश महाप्रभु से निकले, तैयार हो गे, जाए लग गे। मुख म भगवान के नाम हे, लेकिन सोचत हुए जात हे, दूर नगरी, बड़ी दूर नगरी, कैसे आऊं मैं कन्हाई, तेरी द्वारका नगरी, बड़ी दूर नगरी। अरे बहुत दूर हे, कहाँ ले? बंदरगाह म रहने वाला कोन? पोरबंदर क्षेत्र हे, उहाँ के रहने वाला कोन हे? हमर सुदामा जी महाराज। अउ वहाँ से द्वारिकापुरी जाना हे, अउ वो समय साधन तो नहीं हे, तो कुछ स्थान में संत मन के वाणी से हमन सुने हन के सुदामा जी महाराज जब जात रहे तो ओला पार करना हे का, समुंदर पार करना हे, बहुत दूर जाना हे। तो अचानक ओही मेर एक ठो नाव आ गे, तो कुछ संत मन बताथे कि वो नाव कोई अउ नहीं, स्वयं भगवान द्वारिकाधीश ही हे, आ गे अउ लेकर के वो स्थान में पहुंचा दिस। सुंदर भगवान सुदामा जी महाराज जब पहुंचे हे माताओं बहनों, थके हारे एक वृक्ष के नीचे विश्राम करे लगे अउ विश्राम करे करे सोचत हे कि भगवान, मैं तोर घर म कइसे आवंव। बार बार विचार करिस, काबर? मैं जब शरीर ला लेके आवत हंव ना, भगवान के पास जाओ तो एके चीज के विचार करना चाहिए, का के? सब लोग बोलो, शुद्धता। बोलो, बोलो। हाँ, भगवान के पास एके चीज के विचार करना हे, शुद्धता के विचार, और कुछ नहीं। का लेके आए हा, का लेके नहीं आए, एला विचार नहीं, लेकिन शुद्ध। काबर? शुद्धि में ही सिद्धि है। ये देखा, ये सब स्वच्छ कपड़ा पहिन के अगर ईमन शौचालय भी जाथे, टॉयलेट भी जाथे, बाथरूम भी जाहे, चाहे जोन भी करही तो जाहे तो पहिली स्नान करही फेर आहे। अगर ठंड के समय स्नान नहीं भी कर पाइस तो अर्ध स्नान जरूर करके आहे। काबर? शुद्धि में ही सिद्धि है। तुंहर काम के सिद्धि कब होय? जब शुद्धता होय। एकरे नाव लेके आज सुदामा जी महाराज विचार करे कि मैं जाहूं तो बहुत भाव से, लेकिन सोचिस कि सब कुछ तो शुद्ध हो जाहे, लेकिन ये चमड़ी शुद्ध होहे का? हाँ, बइठे बइठे। और साधु आत्मा के धन का ए? हमारो धन पायो जी मैंने राम रतन धन पायो। ओही ह राम नाम ही धन हे। एक स्थान म सुंदर रुक गे अउ पेड़ के नीचे अपन हाथ ल तकिया बनाए हे, चादर ल ओढ़ लिए हे अउ सुंदर सोचत हे का? सुंदर सुदामा जी महाराज सोचत हे, देखो कितना सुंदर भाव हे। मैली चादर ओढ़ के कैसे। देखो देखो ये गरीबी, ये गरीबी का हाल। कृष्ण के दर पे विश्वास लेके आया हूँ। मेरे बचपन का यार है मेरा श्याम, यही सोच कर मैं आस करके आया हूँ। अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो, उस कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा गरीब आ गया है। कि दर पे सुदामा गरीब आ गया है। हाँ, भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया है। तुम्हारे महल के करीब आ गया है। अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा गरीब आ गया है। कि दर पे सुदामा गरीब आ गया है। न सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। बता दो कन्हैया को नाम है सुदामा। हाँ। बता दो कन्हैया को नाम है सुदामा। न सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। हो, न सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। हो, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। बस एक बार मोहन से जाकर के कह दो, तुम तुम एक बार मोहन से जा करके कह दो कि मिलने सखा बदनसीब आ गया है। मिलने सखा बदनसीब आ गया है। हाँ, अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा गरीब आ गया है। कि दर पे सुदामा गरीब आ गया है। सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, हाँ। लगाया गले से सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन। वो सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन। हाँ, सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन। हाँ, लगाया गले से सुदामा को मोहन। हुआ रुक्मणी को बहुत ही अचंभा, हुआ रुक्मणी को बहुत ही अचंभा, ये मेहमान कैसा अजीब आ गया है। ये मेहमान कैसा अजीब आ गया है। हाँ, हुआ रुक्मणी को बहुत ही अचंभा, ये मेहमान कैसा अजीब आ गया है। ये मेहमान कैसा अजीब आ गया है। और बराबर पे अपने सुदामा बिठाए। चढ़े कृष्ण जी नहीं आत रिहिसे। ए ह चढ़ गे सुदामा जी महाराज, अउ ऊपर म टप्पा बइठ के चना ल खात रहे। कृष्ण जी बोलिस ऊपर, "अच्छा, फिर तैं खात हस?" तो कटकटाए लग गे, झूठ बोलिस के, "नहीं, नहीं लाला, मैं खात नहीं हूँ, ठंड के समय तो मोर दांत कटकटात हे।" अब एकदम कान खोल के सुन लो सब लोग, आज ए मेर सुदामा जी महाराज झूठ काबर बोलिस? काबर? अरे सुदामा जी महाराज कोन हे? भागवत जी में विशेष ओकर विशेषण गिना के परिचय दे हे। कृष्णस्यासीत् सखा कश्चित् ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः। ब्राह्मण नहीं, ब्रह्मवित्त ब्राह्मण हे, जोन ब्रह्म ला जानथे, वो ब्रह्म के विचार ला भी जानथे। तो सुदामा जी महाराज जान डारिस के ए जउन अन्न हे, तेमा श्राप मिले हे, चना म का श्राप हे, एला जउन खाहे तेन दरिद्र हो जाहे। अब कहीं मैं अपन लाला ल देहंव, कृष्ण ल देहंव, तो कृष्ण के पेट म तो पूरा ब्रह्मांड पलथे, पूरा ब्रह्मांड कहीं दरिद्र हो जाहे, तो मैं ये दरिद्रता नहीं देख पाहूं। ये काम सिर्फ कर सकत हे तो ब्राह्मण। तुमन चाउर धर धर के ले आथा, हाँ या ना? पैसा ला ला के चढ़ा देथा, लेकिन तुमन ला पता हे वो पैसा कहाँ के आय? हाँ, तुमन ला पता हे चाउर कहाँ के आय? ओला पचाए के क्षमता हम महाराज मन ला हे। काबर? ए मेर बइठ के व्यास गद्दी में नहीं कहत हन, ए दे, दिन भर धरे धरे देला घूमत हन ना, सबेरे धर के एला जपत हन, ओला धरत हन, धोती पहिन पहिन के महाराज मन आथे। ओती अवस्थी भैया ला देख ले, ओ आए दिन जा करके उहाँ कल्याण करके आथे, कहीं पुरोहित जी आथे, ए दे भैया अभी आथे, एक जगह मिलके सब के सब कोई न कोई इहाँ जा करके दिन रात अपन सब कुछ गंवा के पूजा करत हे, पाठ करत हे। काबर? काबर? ताकि वो तुम देवत ह जउन ला तेला हमन पचा सकन। ये सामर्थ्य हमर ये मंत्र जप हे माताओं बहनों। तुहर कल्याण करे के नाव लेके दिन रात जपथे, ये बात ल जानत कोन हे? सुदामा जी महाराज। वो सोचिस के कहीं आज ए चना ला लाला खा ले हे तो पूरा संसार गरीब हो जाहे, एकरे नाव लेके नहीं खाइस, एकरे नाव लेके आज भगवान जब ओकर प्रसाद ला खाइस तो कहिस, भाभी, तैं का कहे रहे? एक मास द्वै पाख में दो एकादशी होए, सो प्रभु दीन दयाल ने नित प्रति दीनी मोय। लेकिन अब भगवान जब दूसरी मुट्ठी चावल ला खाइस तो का कहि दिस? होनी थी सो हो गई, पर अब ना ऐसी होए, भाभी तेरे भवन में नित्य द्वादशी होए। जा भौजी, आज ले तोर घर म रोज दुआस होहय, तोर घर म अन्न के कमी नइ होय। माताओं, बहनों, भक्तजनों, अब सुदामा जी महाराज ला गोठ करके सबेरे उठिस, सबेरे उठिस तो सुदामा जी महाराज कहिस कि मैं नहा लेतेंव जी, बिहान भय ले नहवइया हे, अब पूस के समय हे जाड़ा। हाँ, पानी ले आवा जी, अतके चिल्लाए भर हे द्वारिकाधीश, गरम पानी म नहाहूं कहिस तो। 16,108 बाल्टी गरम पानी निकल के पूरा धुआं उड़त। सुदामा जी महाराज देखिस दूरिहा तक भापे भाप, एमा तो मैं कांदा कस, हाँ, नोय, भुंजा जाहूं। ओ बेचारा वइसने सोचिस जी, हंसे के नोय, ए कोई हंसी के पात्र नोय, दिव्य ब्राह्मण हे। ए हालत हे एकर लाठी म, तब ए नइ समझा के डोकरा हे, डोकरा नइ हे, ठंड के महीना हे, तो ठंड के महीना म अच्छा अच्छा कांप जाथे। दिव्य शरीर वाला महाराज मन कभी दुर्बल हे? देख लेवा एक आध झन महाराज, सबके सब चंगा हन हमन, सबले दुर्बल मही हंव, लेकिन दुर्बल मत समझिहा। हाँ, हालत एकर नाव लेके हन के ठंड के समय, कभी मत सोचना, ये बात याद रख लो, मजाक के विषय नहीं बनाना सुदामा जी महाराज को। आज सुदामा जी महाराज जब पूछिस, मैं नहा लेथंव, एक बाल्टी रुक्मणी के पानी लाइस, चुपचाप ओमा नहाइस। अब आइस, सुंदर भोजन भंडारा सुंदर महाराज ला खवात हे, खवाइस, ओकर बाद फेर पूछ पारिस सुदामा जी, तैं करे हस लाला बिहाव? ले ना, चल ना, मैं बतात हंव। अब कहिस के कहाँ हे, आशीर्वाद ले लेवा। हाँ, अब चला बतात हंव। आवा जी, बारी बारी में सब झन आशीर्वाद ले लेवा। पहिली आठ झन आगे, बोलो राधे राधे। के झन? सुदामा जी महाराज, रुक्मणी। चला जल्दी जल्दी नाम लेवा। सबले पहिली रुक्मणी, फेर जाम्बवती, तीसरी सत्यभामा, चौथी भुला गया, कालिंदी, पांचवी मित्रविंदा, छठवीं सत्या, फिर भद्रा, फिर लक्ष्मणा। आठों झन आइस। हाँ, ओला लगिस अतके झन हे। आवा, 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 सब ला सौभाग्यवती भव, पुत्रवती भव, ये भव, वो भव, बढ़िया सुंदर आशीर्वाद दिस, लंबा चौड़ा। अब धीरे धीरे देखिस तो 100 झन आगे। ये दादा, ये सब कोन हे? देवन महाराज तू आशीर्वाद। फेर धीरे धीरे 5000 झन आगे, बोलो राधे राधे। अब वो बेचारा भव भव की जगह भो भो भो, कतका ला आशीर्वाद दे महाराज मन तको। अब धीरे सब झन आ जावा जी, 16,108 आगे, डेनिया डेनिया पिराए लग गे। सुदामा जी महाराज कहिस, मैं नइ बांचंव अइसन म, का करे जाए? तो शैलेंद्र भैया, जइसे तुमन करथा ना, चाउर छींचहा तो सबे झन धर लेवा, हाँ या ना? तहूँ धर, तहूँ, चाउर ल नइ देवा सब ल, अउ सोना चढ़ाना हे तो आवा, आवा, सब झन छू लेवा। नोय गलत कहत हंव का तू? नहीं तो अभी देख लेहा, चढ़ोतरी करही ना, तहूँ छू, तहूँ छू कही, अउ चाउर ल महूँ ल दे, महूँ ल दे कहिथे। ओइसने कही, जे झन खड़े हा, चला सब झन करेंट बांध लेवा, सब झन जोड़ लीस, एक साथ ठाकुर जी कहि दीस के सबके कल्याण हो, सदा सुखी भव। अब देखो, 16,108 पटरानी, सबके आशीर्वाद कोन दे दीस? सबला आशीर्वाद दे हे सुदामा जी महाराज। अउ सुदामा के कोने ब्राह्मण, अउ हम कल का बताए हन, शूद्रों की टोली और शूद्रों की टोली और क्षत्रियों की गोली और वैश्यों की झोली में जो दम नहीं होता, वो ब्राह्मणों की बोली में होता है। का चीज के नाम लेके? हाँ, सिर्फ ये कि माला जप अउ मंत्र पढ़थन, भगवान के नाम लेथन, अउ कोई कारण नोय। आज सुदामा जी महाराज के कल्याण तो होइस, साथ ही सुशीला के कल्याण हो गे। सुदामा जी महाराज रात भर विश्राम करिस। अब सुदामा जी सोचिस कि मैं वापस जाहूं। सुदामा जी महाराज लौटे लग गे। सुदामा जी महाराज जात हे, लेकिन जात जात भी भगवान के नाम लेहे लग गे। श्री राम जय राम जय जय राम। बोलो। मुरली वाले तेरा शुक्रिया। बोलो। मुरली। दीदी प्रसाद दो, प्रसाद ला के दो, ए मेर कुछ दो। हमर महाराज मन ल सुंदर प्रसाद उरसाद दिए करा। हमारे भैया आपको बता दें, हमारे यहाँ जो आयुर्वेद कॉलेज है ना, उसमें सुंदर भैया पढ़ाते भी हैं, संस्कृत का ज्ञान भी देते हैं, पूजा भी करवाते हैं। ताली बजाओ। दूसरा, हमन जब कथा म जात रहेन ना, भैयेच मर जा जाके जितना कथा हे, ए दे, इकरे मन से सीखे हन। आज जितना बोलत हन ना, गुरु जी कृपा से तो कृपा मिल गे, लेकिन सीखने वाला सब ए भैयाच मन, एच मन सिखाए हे। तो एक बार हमर बड़े बड़े भैया मन बर जोरदार ताली। अउ ओती बर बइठे देखा हमर अवस्थी भैया, हाँ, तो उंकर तो शुरू से आशीर्वाद। ध्यान से सुनो, सुंदर माताओं, बहनों, भक्तजनों, अब सुदामा जी महाराज वापस जावत हे। सुदामा जी महाराज जब वापस गइस, अच्छा, एक बात बताहा तुमन, भगवान सुदामा जी ला काबर कुछ नहीं दिस? हाँ, विचार करो। जानथा काबर? अगर ककरो पास धन नहीं है, अगर ककरो पास पैसा नहीं है, उमन ला ज्यादा पैसा दे रहा तो बिगड़ जाए। बोलो राधे राधे। सही बात के गलत बात? नहीं तो करके देखिहा, लइका के औकात 5 रुपए के नहीं है, अउ कहीं उमन ला 50 रुपए लेके तू दुकान भेजा, 2 साल के अंदर वो बिगड़ जाए। देख लो, आज लइका ला, ओला पैदल तुमन नहीं चलावा, सीधा कार में बैठाहा। पांचवी क्लास में उमन कही, "माँ, कार दे मोला।" अउ बचपन से कहीं रेंगवाहा, ओला गिरवाहा, त ओह कभू नहीं मांगे कार। काबर? वो साइकिल भी चलाहे, बाइक भी चलाहे, फेर कार चढ़ही, लेकिन सीधा कार में बैठाहा तो तुहर सो कारेच मांगही। तो देखिए, सुदामा जी महाराज, आओ, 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 सुमेश बाबू, आओ। सुदामा जी महाराज सुंदर आज एमेर कल्याण कर दिस। देखा, वापस जावत हे, भगवान कहिस के एला ज्यादा कुछ देहंव तो बिगड़ जाहे, एकरे नाव लेके नहीं दिस, लेकिन काला दे दिस? सुशीला ला। अब सुदामा जी महाराज जब वापस गइसे तो जाके का देखत हे? हाँ, भगवान के नाम लेके गइस अउ देखिस तो अचानक एक स्थान में लिखाए रहे सुदामापुरी। जोर से बोलो। देखो, ओकर नामे बदल गे, ओकर जगह के। ओला आश्चर्य होए लगिस, "ये कौन से जगह में मैं आ गया हूँ दादा?" अचानक विचार करिस, "मैं ये कहाँ आए हूँ?" फेर वो सोचिस, देखो, जाओ तो आगे, तो एक झन उहें के आदमी आत रहे, तेकर लंग पूछिस, "हे भाई, ये सुदामा कहाँ रहिथे?" "हे, वो तो द्वारिकाधीश लंग मिले गए हे।" "अरे, वो तो मैं हूँ।" "तो यही ह तो तोर गाँव हे।" "हाँ, ये मोर गाँव हे।" देखिस तो बड़े बड़े बिल्डिंग, सुंदर भवन दिखाई देथे। "अरे, तो मोर वो कहाँ हे?" कहत हे। "कौन?" हाँ? सुशीला जो मोला भेजे रहिसे, बोलो राधे राधे। सुशीला कहाँ हे? तो सुशीला जब देखिस तो आइस सुशीला जब तैयार होके, ओहो, 16 श्रृंगार करके जब आहे अउ आइस तो बिंदिया लगा के, सुंदर माताओं बहनों, आरती के थाली धरे जब आइस, सुदामा जी महाराज देखिस तो आश्चर्य हो गे, "वाह रे भगवान तोर लीला।" आज समझ गे कि प्रभु देने वाला तो सब कुछ तई हरस। आज सुदामा जी महाराज कहे लगे, चलो सब लोग बोलो, "ओ मुरली वाले तेरा शुक्रिया।" बोलो, सब लोग गाओ। तूने जीवन में सब कुछ दिया। आज प्रसन्न हो गे सुदामा जी महाराज। आज देखिस तो कहत हे, "धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद प्रभु।" एक बात तुमन ला बता देथन माताओं बहनों, एक कथा ले सुदामा जी महाराज से एक तो सीख ले लेवा, पति देवता मन ला मंदिर भेजे के अधिकार काला हे? हाँ? हाँसथा भर तुमन मुड़ी ल झुका के। काकर अधिकार हे? तुंहर अधिकार, पत्नी मन के अधिकार हे कि पति मन ल मंदिर तक भेजो। काबर? उमन ल कुछ नहीं मिलने वाला, मिलही काला? हाँ, पत्नीच ला। तो फायदा कमाना हे कि नहीं तुमन ला? तो सब झन बोलो, हमन कल ले भेजबो मंदिर, बोलो। हाँ या ना? हाँ, अब तुमन कहिहा कि नहीं जाए हमर महाराज मंदिर, तो जावा। अगर तुमन ला फायदा चाहिए तो तुंहर पति ला कहाँ भेजे ल पड़ही? ए दे, देखा, सुशीला भेजिस तो कोन पाइस? ए कुछ पाइस का? नहीं पाइस ना। तो सुंदर पाइस कोन? सुदामा जी महाराज। तो चलो, फिल्मी भजन जरूर है, इस गीत को आप लोग ये मत समझना कि महाराज फिल्मी गीत गात हे, ओकर भाव ला सुनहा अउ सब जन अपन अपन पोटली ला चढ़ा देहा। उठ के नहीं, उठ के मत आहा, नहीं तो भगदड़ मच जाही। वॉलंटियर मन कहाँ हे भैया मन? दू चार झन मन आ जावा अउ सब झन टुकनी म ले लेके सबके ला स्वीकार करा, काहे कि नहीं तो भक्तिन माता मरई मेर चढ़ा हे, ताहले हम नहीं बाँचबो। चलो सब लोग गाओ, सब लोग ताली बजाते हुए बोलो, ओ मेरी जिंदगी संवारी, जोर से बोलो, मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे, मुझे खाक से उठा के कान्हा, तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। बोलो सुदामा जी महाराज की। और इस भजन को सब लोग बोलना और महसूस करना। सुदामा जी महाराज को जो कुछ दिए प्रभु, उसके लिए धन्यवाद। सब लोग ठाकुर जी को बोलो। मेरे दिल की ये दुआ है, कहीं दूर तू न जाए। मेरे दिल की ये दुआ है, कहीं दूर तू न जाए। तेरे बिना हो जीना, वो दिन कभी न आए। मेरे दिल की ये दुआ है, कहीं दूर तू न जाए। तेरे बिना हो जीना, वो दिन कभी न जाए। कान्हा, तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना, तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। मुरली वाले तेरा शुक्रिया, तूने जीवन में सब कुछ दिया। मुरली वाले तेरा शुक्रिया, तूने जीवन में सब कुछ दिया। शुक्रिया, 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 शुक्रिया। हो बंसी वाले तेरा शुक्रिया, तूने जीवन में सब कुछ दिया। बंसी वाले तेरा शुक्रिया, तूने जीवन में सब कुछ दिया। बोलो सुदामा जी महाराज की, बांके बिहारी लाल की। और सब लोग आज बोलो, 7 दिन तक हमने कथा सुनी। सब लोग आज ठाकुर जी को वचन दे के जाना, आज के बाद हम लोग प्रतिदिन आपको स्नान कराएंगे, प्रतिदिन आपको भोग लगाएंगे। वचन दो सब लोग, हाँ या ना? आप नहीं तो अपने बच्चों को सिखाओ, जो कर सकता है उनको सिखाना। और सब लोग ठाकुर जी को बोलो, तूने भाग्य को मेरे संवारा, तूने भाग्य को मेरे संवारा, आई मुश्किल तो दिया सहारा, तूने भाग्य को मेरे संवारा, आई मुश्किल तो दिया सहारा, हाथ सर पे मेरे सर पे मेरे रख दिया, बंसी वाले तेरा शुक्रिया, मुरली वाले तेरा शुक्रिया, तूने जीवन में सब कुछ दिया। शुक्रिया, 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 बंसी वाले तेरा शुक्रिया, तूने जीवन में सब कुछ दिया। बंसी वाले तेरा शुक्रिया, तूने जीवन में सब कुछ दिया। चलो, बोलो सुदामा जी महाराज की, द्वारिकाधीश महाप्रभु की। वैसे तो सुदामा चरित्र कथा में विश्राम है, लेकिन परीक्षित जी को मोक्ष तक पहुंचाना है, तो 15 मिनट और समय दो, सब लोग बैठो, बातचीत नहीं करना, क्योंकि सुदामा जी महाराज और कृष्ण जी यहीं पर सब लोग बैठ के आज कथा सुन रहे हैं। हमारा सौभाग्य की बात है, सब लोग विराजमान होइए, क्योंकि इसके बाद फूलों की होली खेलेंगे सब लोग चकाचक। आज आनंद का दिवस है, तो थोड़ी देर और परीक्षित मोक्ष तक कथा श्रवण करें, 15 मिनट और। बोलो भक्तवत्सल भगवान की जय। अरे बैठ जाओ सब लोग, सब लोग बैठो, थोड़ी देर और कथा सुनो। बोलो भक्तवत्सल भगवान की जय। देखिए माताओं बहनों, भगवान अपन कृपा ला अचानक बरसा दे हे, एकर अनुभव नहीं कराए। बोलो राधे राधे। आज तुमन चरित्र के कथा सुने ह ना, कब भगवान तुंहर ऊपर कृपा करही तुमन ला पता नहीं चले, लेकिन एकर लिए बस भरोसा होना चाहिए, विश्वास होना चाहिए। सुदामा जी महाराज ला विश्वास रहिस के मोर प्रभु के पास यदि जाहूं तो मोर कल्याण हो जाए। आज कल्याण हो गे माताओं बहनों भक्तजनों। हाँ, चढ़ा बेटा। जय भगवान। आज सुदामा जी महाराज के कल्याण हो गे। एकर बाद माताओं बहनों भक्तजनों, सुंदर कुरुक्षेत्र में मेला लगे हे। अब कुरुक्षेत्र में जब मेला लगिस, सब के सब ओ मेला देखे जावत हे। एती बर ले देवकी मैया, रोहिणी मैया, वसुदेव जी, सब के सब गोकुल से, वृंदावन से चले जात हे। एती द्वारिकापुरी से भगवान श्री कृष्ण, सब के सब पटरानी ई मन जात हे, अउ ओती ले पांडव मन सब के सब कुरुक्षेत्र के मेला में जात हे दर्शन करे के नाव लेके। अपार भीड़ हे, लेकिन जब कोई विशिष्ट व्यक्ति आथे ना, तो आनंद हो जाथे। आप देखे ह, बड़े-बड़े यदि कोई नेता आइस या बड़े-बड़े कोई पुलिस अधिकारी आइस, तो का लगे रहिथे उनकर गाड़ी के ऊपर? वो सायरन आथे अउ सामने वाले मन अपने आप। ओइसने भगवान जब श्री कृष्ण जाथे ना, अलंत समृंकृत राजाधिराज महाराज, अखिल ब्रह्मांड नायक परमेश्वर रासेश्वर योगीराज पधार रहे हैं, सबके सब बाजू हट गे मेला में। लेकिन भगवान के जौन मित्र रहे, कोन मन? हाँ, मधुमंगल इत्यादि, उमन कहिन के हमन नहीं हटन, बीच ले जा कहि दे, अपन सरकार ला, ओकर बाप खड़े हे। देखो, ये कहने वाला मात्र भगवान के मित्र ही हो सकत हे। भगवान ला जब खबर आइस, तो भगवान मिले के नाव लेके गए हे। माताओं बहनों, आज भगवान सबले मिले हे, यशोदा मैया ले मिलिस भगवान, कृष्ण जी वसुदेव जी लंग मिलिस, रोहिणी मैया लंग मिलिस, सब लंग आज मिले हे। एकर बाद भगवान गए हे राधा लंग मिले के नाव लेके। बोलो राधा रानी सरकार की। देखो, राधा रानी के पास जब मिले हे तो आज राधा रानी रोए लग गे। काबर रोए लगिस? हाँ, इतने दिन बाद मोर ठाकुर आए हे। कब आए के वादा करे रहिसे? बोलो, परसों। अउ आज जावत हे, सोचो, कई बरसों बाद आज वो जावत नहीं हे, कुरुक्षेत्र में भेंट होए। इतनी सुंदर राधा रानी आज जब भेंट होइस, माताओं बहनों भक्तजनों, रुक्मणी मैया ला धन्यवाद कहत हे, धन्यवाद रुक्मणी, जौन मोर लाला मोर कन्हैया के तैं इतना दिन ध्यान रखे, हाँ, के ओ मोला याद नहीं करिस। इतनी व्याकुल हे, इतनी व्याकुल हे, इतनी व्याकुल हे। ओही समय के बात हे माताओं बहनों, भगवान कृष्ण तो अपन कमरा म आ गे। मेला म जहाँ तो देखिए तंबू बने रहिथे, अलग-अलग सबके तंबू बने रहिथे। ओइसने द्वारिकाधीश महाप्रभु के तंबू हे, राधा रानी के तंबू हे, यशोदा मैया के तंबू हे, सबके अलग-अलग तंबू बने हे। जय भगवान। हाँ, ताली बजा दा। समधी देवता आए हे, आवा, आवा, आवा। जय भगवान। बैठा, बैठा, विराजा। आओ, जय भगवान। बैठा। चलो, आज सब एक दूसर से मिलिन, गोपी मन, राधा रानी, सबके सब आपस म आज भेंट हो हे माताओं, बहनों, भक्तजनों। अब एकर बाद अवसर पाके जब जानिन भगवान आहे, तो कुछ संत मन, दुर्वासा, अत्रि, वशिष्ठ, बृहस्पति, सबके सब आगे। भगवान आहे, आज दर्शन करबो। जेन घर म भगवान के चरण, संत के चरण, ब्राह्मण के चरण पड़ गे, यानी समझ लेवा ओकर घर म तीर्थ के वास हो गे। अउ एक बात सब झन कान खोल के सुन लेवा, यदि कोई ब्राह्मण के भजन नहीं करे, ब्राह्मण ला पूजन नहीं करे, तो समझ लो वो भगवान के भी पूजा नहीं करे। ये ब्राह्मण कहिके हमन बार बार गुणगान नहीं करत हन, ये भगवान के कहना है कि अगर ब्राह्मण को आप महत्व नहीं देते तो आप भगवान को भी महत्व नहीं देते हैं। आज देखिए, संत ब्राह्मण सबके सब मिले के नाव लेके भगवान के पास पहुंच गए, लेकिन राधा रानी वो समय ला याद करत हे। सब झन देखिए, भगवान अपन कमरा म पहुंच गे। भगवान कमरा म जब पहुंचिस तो अचानक राधा रानी बर गरम गरम दूध आ गे, अउ राधा रानी बर गरम दूध आइस तो अचानक ओला पीस राधा रानी, अउ राधा रानी पीस तो अचानक आवाज कहाँ ले आइस? आ! कोन आवाज करिस? ठाकुर जी, गोड़ काकर जल गे? हाँ, ठाकुर जी के गोड़ जल गे। दूध कोन पीस हे? बोलो, राधा रानी। काबर ठाकुर जी के जल गे? ठाकुर जी के चरण कहाँ हे हमेशा? राधा रानी कहाँ रखे हे अपन? यहाँ पे रखे हे ठाकुर जी के चरण ला। वो पीस हे तो जल गे। इतना प्रेम यदि मैं करथंव कृष्ण ले, राधा रानी के कहना हे, अगर कृष्ण मोला इतना प्रेम करथे, लेकिन धन्यवाद रुक्मणी, तैं अइसन का कार्य कर दे हे कि वो इतना साल मोला याद नहीं करिस? कितना साल म गए हे मथुरा छोड़ के? 14 साल। के साल? अउ आज सोचो, 11 साल, 11 साल म आज, अउ आज इतना साल हो गे। हाँ, आज सुंदर माताओं बहनों, रो रो के राधा याद करत हे, क्या जानोगे मोहन तुम प्रेम की भाषा, क्या होती है आशा, क्या होती निराशा। एक बार कभी तुम प्रेम करके देखो सांवरिया, राधा ये रो रो कहे। अरे, तोर नाव लेके मधुबन म कहाँ कहाँ थे? मधुबन में पनघट में वो इंतजार करना, कहे श्याम तेरे खातिर वो घुट घुट के मरना। कवि नाम के अब नव योगेश्वर के संवाद के रूप में मेर वर्णन आहे। सब मन बताइन कि ये मनुष्य जन्म जौन हे, बहुत अनमोल हे माताओं बहनों। अब सब झन आखिरी म सुन लेवा, ये कथा के सार हे। अगर तुमन ला ये योनि म बना के भेजे हे, कौन सा योनि? हाँ, मनुष्य ही हे ना सब झन, हे ना? त तुमन ला सबसे बड़े अधिकार दे हे का के? खाए के तीन टाइम, त लाइन लगाए बर, चाउर लेहे बर, मिट्टी तेल लेहे बर, काबर भेजे भगवान इहाँ? एकमात्र कारण भजन करे बर। मिट्टी तेल लेहे भी जात हे तो का करना हे? धान भी काटत हे तो का करना हे? भोजन भी करना हे तो नहात भी हे तो, यानी हर क्षण। तो बस एक तो प्रार्थना हे, भगवान के नाम लेना शुरू कर देवा। ए दे, माला धरे म 2 दिन ए माला धर के घूमिहा ना, तुमन ल खमरिया वाले मन पागल हो गे हे कही। के दिन? के दिन कही? जइसे मोला कहे 4 दिन। इंजीनियरिंग करके सीधा कथा कहे आए हों ना, पंडाल लगा दियो मोहल्ला म, कथा कहे बइठ गे, तो सब झन कहे गौरव पागल हो गे कहे। अब उही मन सब मोला लंगाथे, एक ठो नारियल दे दे, अइसे कि बोलो राधे राधे, है कि नहीं? तो एक दिन करे लग जावा। ए दे, हमू मन दिखावा करे बर निकलथन भैया, ए दे, ए दे, अइसे चना डोंगरी तक पहुंचे हन, सोमेश आहे, पूछ लेवा। हाँ, ओकरो इहाँ कल्याण करके आ गे। अरे, ये माला म इतना दम हे, इतना दम, इतना दम। सिर्फ भगवान के नाम लो, कलयुग केवल हरि गुण गाहा, अउ कुछ कल्याण करने वाला नहीं है। ये 7 दिन कथा म परीक्षित भी ला भगवान का कहिस कि अंतिम म सिर्फ अउ सिर्फ भगवान के नाम अउ भगवान के कथा ही हे जौन कल्याण करही, बाकी कोई विधि नहीं है। जितना ज्यादा हो सके नाम लेवा। नव योगेश्वर के रूप म ए मेर समझावत हे। वसुदेव जी महाराज ला समझावत हे, देखो कि सुंदर, ए जो मनुष्य योनि मिले हे, तेन सिर्फ भगवत नाम संकीर्तन बर हे। अब ए मेर समझ आइस माताओं बहनों, अब ए मेर समझ आइस काला, अब 24 गुरु के ए मेर वर्णन बताइन। माताओं बहनों भक्तजनों, 24 गुरु कौन कौन हे? पृथ्वी वायु आकाशम आपो अग्निश्चंद्रमा रवि, कपोतो अजगर सिंधु पतंगो मधुकृद् गजः, मधुहा हरिणो मीनः पिंगलाकुररोर्भकः, कुमारी शरकृत् सर्प ऊरणनाभि सुपेशकृत्। एक दिन समस्त देव वृंद मन प्रकट हो गे। समस्त देव वृंद मन प्रकट होके कहिन कि भगवान, आप 125 बरस बर आए रहे। के साल बर? बोलो। अब 125 बरस हो गे, हम सब आपके इंतजार म हन, आप वापस आ जावा ना। सारे देव वृंद प्रकट हो गे। भगवान उद्धव जी ला बुलाइस, उद्धव, अब मोर इहाँ मन नहीं लगत हे यार। काबर? मोर लइकन मन तको उत्पात हो गे, संत के मर्यादा नहीं हे, ब्राह्मण के मर्यादा नहीं करय। अब मैं जात हूँ प्रभास क्षेत्र म, अउ प्रभास क्षेत्र म जाके भजन करिहूँ। बहुत ध्यान से सुनो, कोन ह कहत हे? भगवान स्वयं कहत हे, प्रभास क्षेत्र म जाके भजन करिहूँ। काबर? मनुष्य योनि म अवतार धारण करके आए हे, तो खुद कहिस कि मैं भजन करिहूँ। काहे? ए जितना अनिष्ट हो हे मोर इहाँ, मोर परिवार वाले मन जो अनिष्ट करे हो, सबके निवृत्ति के नाव लेके। उद्धव जी महाराज कहिस, महाराज, मैं तोर जाए के बाद अकेला नहीं रहूं, महूं जाहूं। भगवान कहिस के नहीं, तैं ह धर्म के रक्षा करबे। उद्धव जी महाराज आज भी बद्रीनाथ म जाहा तो एती ओती घूमत रहिथे। बोलो उद्धव जी महाराज की। अब ए मेर 24 गुरु के वर्णन ए मेर बतात हे। एक बार के बात हे, यदु जी महाराज घूमत रहे, वन म विचरण करत रहे, के देखिस कि अचानक एक ठो महात्मा, वो महात्मा कोई अउ नोहय, वो दत्तात्रेय जी महाराज हे। कोन महाराज? दत्तात्रेय जी। ओकरे द्वारा 24 गुरु के वर्णन हे। देखिए माताओं, बहनों, भक्तों, शिक्षा गुरु अउ दीक्षा गुरु, दीक्षा गुरु हमेशा एक होना चाहिए। जो कान फूंकथे ना, वो गुरु हमेशा एक होना चाहिए। शिक्षा गुरु अनेक हो सकत हे, शिक्षा बहुत झन दे सकत हे। ध्यान से सुनो, अगर आप पहिली ले दीक्षित हा, कोई लंग दीक्षा लेहे हा, तो दीक्षा लेहे के आवश्यकता नहीं हे। बोलो राधे राधे, जोर से बोलो। लेकिन गुरु बनाना चाहिए। गुरु बनाए से का होथे? अच्छा, यूं मत सोचिहा ना कि महाराज मन आजकल चेला बना लेथे लूटे बर। बोलो राधे राधे। तुमन ला एक ठो बात बतात हन, बहुत सोच समझ के गुरु बनाहा। ये नहीं कि महाराज 7 दिन कथा कहि दे हे तो हो चल एकरे लंग कान फुंका ली। नहीं, बहुत सोच समझ के विचार करके गुरु बनाना चाहिए। गुरु बनाओ जान के पानी पियो। हाँ, तो सोच समझ के बनाना रे भैया। ए गुरु कल्याण कर दे हे तो बनाहा, ओकर ऊपर विश्वास रखिहा, अउ अविश्वास हे तो गुरु बनाए के आवश्यकता नहीं हे। 24 गुरु के वर्णन ए मेर बताए हे। काला गुरु बना लेवा? पृथ्वी, धरती को गुरु बना लो। काबर? धरती से सीखो सहनशीलता। का सीखना चाहिए? के ठो ट्रक चलत होही भैया हाईवे रोड म, कभू धरती माता बोलिस के अतका पिरावत हे भैया, झन रेंगा रे, कहिस? हाँ, तो धरती से का सीखना हे? सहनशीलता। ओइसने साधु मन ला सहनशील होना चाहिए। दूसरा आकाश, आकाश हमेशा कहाँ रहिथे? असंग, जौन कुछ नहीं हे ढीला, वो स्वीकार कर ले हे कि नहीं? ओइसने जौन कुछ भी मिल गे तेमा संतुष्ट रहना। तीसरा, वायु, वायु मा सुगंध फैलही त सुगंध ला भी, अउ दुर्गंध फैलही त कुछु एमे ले छोड़ा, फुग्गा ल उठाहा त फुग्गो ल ले ला, अउ पतंग ल उठाहा त सब ला अपन म समेटे के हमर म रहिथे वो, जौन चढ़ा दे। बोलो राधे राधे, है ना? अब देखो, सूर्य को गुरु बना के सीखो। का? के बजे आथे सूर्य ह सबेरे? हाँ? कल फोन करही के नहीं, मैं ह खमरिया म 9:45 बजे आहूँ, चल जाए? नहीं चले ना। पंक्चुअलिटी सीखना है तो काकर से सीखो? सूर्य से। मैं आहूँ यानी आहूँ, ये सूर्य भगवान से सीखना चाहिए। ओकर बाद अजगर, अजगर ल काबर गुरु बनाओ? अजगर करे न चाकरी, पंछी करे न काम, दास मलूका कह गए सबके दाता। अजगर कभू जुगाड़ नहीं करे, एक जगह बइठ जाथे, सांस ल लेथे, अचानक कोई आके फंस जाथे, ओही ल स्वीकार करथे। वो देखथे ज्यादा हाथ पांव नहीं फैलाए, तो समय म इतना व्यवस्था बना लेवा कि मोर पास सब कुछ हासिल हो जाए। पिंगला नाम के वैश्या ला गुरु बनाइस। अउ वैश्या ला काबर गुरु बनाना? वैश्या सबेरे से शाम का सोचथे, कोई आहे अउ मोर शरीर के उपयोग करही अउ मोला धन दे के जाहे। आज पिंगला वैश्या सोचिस कि अगर ये शरीर ला मैं भगवान ला सौंप दिए रहितेंव तो आज मोर कल्याण हो जातिस, अउ मैं ह कोई मनुष्य ला सौंपे तो आज मैं खोखली हो गेंव, अगर मैं भगवान ला सौंपते तो आज कल्याण हो जातिस। तो उहू ला गुरु बना के सीखो कि ये शरीर काकर बर हे, भगवान को, तो उसको सौंप दो। छोटे बच्चे को गुरु बनाओ, कन्या को गुरु बनाओ। एक तो प्रार्थना है, नवरात्रि के पूजा करत हो, कहे में अच्छा नहीं लगे, लेकिन नियम ल बताबो। जेकर एक उंगली नहीं है, एक उंगली ज्यादा है, ई मन ला कन्या भोज में बैठा के पूजा नहीं कराना है, ठीक है? पूजा अर्थात उमन ला गिफ्ट भी दो, जौन कुछ है सब कुछ दो, छोटी गुड़िया है, बच्ची, सबको, लेकिन जब देवी पूजा में बैठाए हो वो समय नहीं, अलग से बैठा के पूजा भी करो, सब कुछ दो। 1 वर्ष तक के कन्या ला नहीं बैठाना है। 1 वर्ष से लेकर आज के युग में 6 साल, 5 साल, पहली 8-9 साल तक बैठा लेता, लेकिन अब 5-6 साल तक के कन्या को बैठा के पूजा करना चाहिए। कन्या को भी गुरु बना लो। अब एकर बाद आखिरी में माताओं बहनों, सब भगवान कहिस कि अब सब यदुवंशी मन एक साथ, भगवान देखिस कि इमन सब बहुत गड़बड़ करे लग गे, सब मदिरा के पान करत हे, एती ओती जाए लग गे, तो भगवान अब प्रभास क्षेत्र में पहुंच गे। चार पांच झन बस शेष रहिन, बाकी जितना यदुवंश के हे, सबके सब मदिरा पान करिन अउ सब आपस में लड़ के मर गे। चार पांच बस बचे रहे, काल के गाल में समा गे। दाऊ जी भैया कहिस कि अब महूं नहीं रहूं लाला, मैं जात हूं। दाऊ भैया तुरंत ओई मेर के बात दिव्य रूप के ध्यान करिस अउ शेष नाग के रूप में परिणित हो गे। बोलो दाऊ जी महाराज की, बलराम भैया की। अब भगवान कहिस कि मोरो जाए के बेरा आ गे। भगवान सारथी अपन दारुक ल बुलाइस, दारुक जल्दी आओ अउ द्वारिका कर दो कि आज से सातवें दिन, हाँ, आज से सातवें दिन पूरा द्वारिका समुद्र में डूब जाए, सब ला सूचना दे दे, तुरंत द्वारिका खाली कर दिया जाए। दारुक आज गए हे, सूचना करिस। ओही प्रलय के समय आगे माताओं बहनों, जैसे आकाश में बिजली चमक के गायब हो जाथे, ओइसने आज माताओं जोर से बिजली चमकिस अउ भगवान हम सब ल छोड़ के चल दिस। बोलो भक्त वत्सल भगवान की। परीक्षित जी महाराज सिर झुका के बैठ गे, मोर भगवान चल दिस करके। आज माताओं बहनों, भगवान के जाए के बाद चारों तरफ सुन्ना ही सुन्ना दिखना प्रारंभ हो गे। सूना सूना लागे ब्रज का धाम, कन्हैया छोड़ चले रे निज धाम। आज भगवान सब ल छोड़ के चल दिस। अउ भगवान कहाँ गइस? हाँ, भगवान कहाँ गइस? तो कहत हे, स्वकीयम भवत्तेजः तच्च भागवते दधात। भगवान कहीं नहीं गइस, अपन तेज ल अई भागवत में समाहित कर दिस। तो पुष्पा मैया जेला लेके घुमाए हे ना शुरू दिन, वो कोन हे? भागवत में वह कृष्ण हे। कोन बइठे रहिस तुम्हर मुड़ी म? तेकर नाव लेके इतना बड़े काम होगे, कोई बाधा आइस? आइस? अउ कोई ला बइठा के रखिहा मुड़ी म त बाधा ही बाधा। समझ गए हो ना बात? एक झन के नाव लेके आज के झन के कल्याण होगे। पीछे देखो शैलेंद्र भैया, उहां तक लाइन लगे हे। ये हमर कथा के नाव लेके नो हे, ठीक है? कथा हर जगह होवत हे, हर जगह इतना लाइन। ठाकुर जी जेला बुलाथे तेने मन आथे। कोई कथा म बिकट भीड़ आहे अउ कोई कथा म, है ना? तो ए मत सोचिहा कि वो छोटे कथा कहत हे, वो बड़े कथा कहत हे। कथा तो कथा हे। का पता हमर से प्रसन्न होके भगवान ज्यादा आदमी भेज दिस, तो इहां भीड़ लग गे। ओकर कथा में भैया रे एको झन झन जावा कहिस तो दू झन सुनत हे। सब ओकरे लीला हे, ठीक है। भगवान कहीं गइस नहीं, अंतिम में भगवान आके अही में समा गे। माताओं बहनों, एकरे नाव ले कहत हे, तेनैव वाङ्मयी मूर्ति प्रत्यक्षा वर्तते हरेः। भगवान के ए शब्द रूपी ग्रंथ हे। भगवान जाए लग गे माताओं, सब तरफ गैया रोवत हे, मैया रोवत हे, मधुबन रोवत हे, सब के सब। हो सूना सूना लागे ब्रज का धाम, कन्हैया छोड़ चले रे निज धाम। सूना सूना लागे ब्रज का धाम, कन्हैया छोड़ चले रे ब्रज धाम। मैया रोए, गैया रोए, मैया रोए, गैया रोए, रोए कदम की छैया, हाँ जी, हाँ जी, रोए कदम की छैया। ग्वाल बाल सब गैयन रोए, ग्वाल बाल सब गैयन रोए। ले कान्हा का नाम रे, सूना सूना लागे ब्रज का धाम, कन्हैया छोड़ चले रे ब्रज धाम। सूना सूना लागे ब्रज का धाम, कन्हैया छोड़ चले रे ब्रज धाम। रोए मधुबन रोए, यमुना रोए, रोए कदम की छैया, हाँ जी, हाँ जी, रोए कदम की छैया। हो ग्वाल बाल अब सखियन रोए, ग्वाल बाल सब सखियन रोए। ले कान्हा को नाम रे, सूना सूना लागे ब्रज का धाम, कन्हैया छोड़ चले रे ब्रज धाम, कन्हैया छोड़ चले रे ब्रज धाम, कन्हैया। अब भगवान के जाए के बाद माताओं बहनों, कलयुग के आक्रमण होगे। कलयुग पैर जमाना शुरू करिस। बस 5 मिनट अउ सुन लेवा सब झन, थोड़कन जे गुरुदेव भगवान के कथा चलत हे, कल्कि भगवान के ऊपर कथा कहाँ चलत हे? जौन स्थान में भगवान के अवतार होने वाला हे, कहाँ भगवान अवतार ले हे? देखो का का लिखा हे। कलयुग में का हो हे? जिसने जिसे पसंद कर लिया, बिहाव हो जाएगा। होवत हे या नहीं? देख लो, विप्रत्वम सूत्रमेव हि। ब्राह्मण कहेंगे, जनेऊ धारण करे हे, तेकर नाव लेके बाभन कहलाहे। गोत्र प्रवर शाखा के कोई विचार नहीं करे। बड़े बड़े डकैत सत्ता के अधिकारी बन जाहे, जो सिर्फ जनता ला लूटे के प्रयास करही। परीक्षित, जब ये धरा धाम म घोर कलिकाल आ जाहे, तब भगवान के अवतार होहे। कहाँ, कहाँ कल्कि के अवतार होहे, लिखा हे, संभल ग्राम मुख्यस्य ब्राह्मणस्य महात्मनः भवने विष्णु यशसः कल्कि प्रादुर्भविष्यति। संभल ग्राम, उत्तर प्रदेश के मुरादाबाद जिले के संभल नामक तहसील म विष्णु यश नामक ब्राह्मण के घर म, संभल ग्राम म ही गुरुदेव भगवान के भी कथा चलत हे, कल्कि पुराण। वहीं भगवान अवतार होय हे। 4,32,000 ये कलयुग के आयु हे। कितना? जोर से बोलो। अब अभी के साल होय हे? मात्र 6000 साल। अउ देखा का हाल चाल हे। अभी म सुअर अउ गइया नइ बाचत हे, लोग खाय लग गे हे। आप ल एक ठो बात बता देथन, आने वाले समय म ये जउन हाइट हे ना, तेन सब 3 फीट ले जादा नइ होय। ठीक हे, अभी जउन 6-6 फीट हे ना, अउ कलयुग आगे बढ़त जाय, सब 3 फीट के हो जाय। भूख लगही अचानक, त अपन बाजू म जउन बइठे तेने ल खा दे आदमी। ये कंडीशन आहे, ये लिखा हे स्पष्ट। अब ओकर बाद भगवान अति विचित्र स्थिति होय हे, तो सूर्यवंश के बाद चंद्रवंश, सतयुग के बाद भगवान कलयुग के बाद फिर से सतयुग के स्थापना करही। सबके जितना दुष्ट हे तेकर संहार करके भगवान सफेद रंग के घोड़ा म बइठ के आहे। भगवान के श्याम वर्ण रही सुंदर। बोलो कल्कि भगवान की। सुनो परीक्षित, सुखदेव जी महाराज कहिस, अब मोर जाय के समय आ गे। ठीक हे, परीक्षित जी महाराज ला कहत हे, अब अपना राम चलते हैं भैया, पूरा समय हो गे, अब आप जाओगे तो मोला तक्षक नाग काटही। डेरा गे परीक्षित जी। हाँ, आज ही मोला मरे ला पड़ही। सुखदेव जी डांटिस, बोलिस, त्वं तु राजन् मरिष्यसे पशुबुद्धिम्। अरे तैं पशु बुद्धि फेर बन गय, कथा नइ सुने का जड़ भरत वाला? मरथे कोन? शरीर या आत्मा? शरीर मरथे ना, लेकिन तैं ह कोन अस? आत्मा अस। तो आत्मा कभी मरही का? अरे तहीं तो कथा सुने हस ना, रास के, जीवात्मा अउ परमात्मा के मिलन। तो अब तैं आत्मा हो चुके हस, वो आत्मा कभी भी नइ मरय। हाँ, परीक्षित जी ला ध्यान आइस, हव महाराज भुला गे रहेंव। ठीक, ध्यान जइसे ही आइस, ठीक हे, ठीक हे, सुखदेव जी महाराज चल दिस। बोलो सुखदेव जी महाराज की। प्रसन्न होगे, अंतर्ध्यान होगे। प्रारब्ध अनुसार तक्षक नाग आइस। माताओं बहनों, शाम के समय हे, परीक्षित जी पूरा लोहा के दरवाजा बना लिस ताकि कोई घुस मत पाए, सांप कोनो कति ले मत आए, डेरा गे परीक्षित जी महाराज। लेकिन होनी को कोई टाल सकता है क्या? बोलो जोर से। देखो परीक्षित जी पूरा विचार करिस के कहीं से सांप ना आके घुस जाए, काट मत डाले। द्वारपाल ला कहिस के किसी को एंट्री मत देना, कोई मत आ सके, कोकरो प्रवेश नहीं होना चाहिए। तक्षक नाग ब्राह्मण के वेश धारण कर लिस अउ पहुंच गे। शाम के समय रहे अइसने। हे का महाराज जी? नहीं। द्वारपाल निकलिस, नहीं, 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 कोई नहीं आ सकता, महाराज से नहीं मिल सकता। ब्राह्मण देवता कहिस, प्रसाद तो खा सकता है। परीक्षित जी 7 दिन भागवत के कथा सुने हे ना, कहिस कि हाँ, प्रसाद को दे दो। जइसे ही प्रसाद ल पाहे, तक्षक नाग गुप्त रूप से कामा प्रवेश होगे, ओही प्रसाद म घुसर गे। अउ जइसे ही शाम कन खाइस, अउ खाइस त एमेर कान के नीचे गला ल डसिस, अउ ओही मेर परीक्षित जी महाराज के मोक्ष होगे। बोलो परीक्षित जी महाराज की जय हो। अब बताओ, होनी को टाल पाया कोई? अउ हमन गर्व करथन के ले न का हो जाए, कल करबो भजन। कल तुमन मतलब देखे हा? हाँ, गारंटी हे? एक आध झन बता देवा, ककरो गारंटी हवय कल तक रहिहा तो? कोई गारंटी नइ हे। इहाँ ले बाहर हे, दे में ले निकले न, पता चलिस ते भसक गे। ओइच में लिखाय होय तो राधे राधे कहत पता चल गे, अकड़ गे ही मेरा हाथ। हाँ, सच बात, कोई हे गारंटी? एकरे नाव लेके दिन भर तुम्हर सो प्रार्थना, काकर नाम लो? भगवान के नाम लो। परीक्षित जी चल दिस। परीक्षित जी के जाए के बाद परीक्षित जी के पुत्र जनमेजय, ओला लगिस के सांप के नाव लेके मोर पिताजी के मृत्यु होय, वो सब सांप ल ही हवन म डाले लग गे। सर्पेष्टि यज्ञ करिस, तो बृहस्पति जी, आस्तिक मुनि, ये सब मन आइन अउ आ करके जनमेजय ला समझाइन कि नहीं बेटा, ये गलत बात हे। आज जनमेजय ला समझ आइस माताओं बहनों। इस प्रकार अब देखा, सुखदेव अउ परीक्षित जी के संवाद के रूप म हमू मन छोटकन तो महाराज हन, देख लेवा, जितना बुद्धि म समाए रहिस हे, जितना गुरु जी महाराज मन के जूठा खाए हन, जितना ये दे महाराज अउ बड़े भैया मन सीखे हन, तुंहर इहाँ आके परोस दिए हन। अच्छा लगिस होही त ताली बजा दा। नहीं अच्छा लगिस तो अउ जोर से बजावा। ए दादा, कइसे भइया? अतके कराए हस तैं गा, देख सब बने ताली बजाए हे। मैं जानत रहेंव, चढ़ोतरी के दिन आहे त एक झन ताली नइ बजाए। जोर से बजावा हो। हाँ, हाँ, सब ला बने लगे, हम जानत हन, काहे ठाकुर जी के कथा ओइसने, ठीक है? तो 7 दिन जिहाँ रहिथन ना, उहाँ मोह हो जाथे, है कि नहीं? तो सुनो, शुक परीक्षित संवाद के रूप में पूरा भागवत जी हे, 18,000 श्लोक, कितना? पूरा के वर्णन तो नहीं कर सकत, है ना? तो ओकर लिए पाठ है। महाराज जी जो सबेरे आके हमन 2 घंटा पढ़थन, ओकर बाद महाराज जी दिन भर आगे बढ़ाथे। अभी भी देखा करतेच हे, काहे कि वो विश्राम है तो आखिरी अध्याय ल पढ़त हे। देखा, अइया काय पाठ हो चुके विश्राम, फिर से नियम यानी नियम। आजू बाजू में दोनों महाराज, मयंक महाराज जप, मोनू महाराज जप, ये पूर्ण करना। प्रवचन के आधा पाठ, पाठ के आधा नहीं, सबसे कम हो पाथे प्रवचन, ओकर बाद पाठ, ओकर बाद जप। तो जितना ज्यादा हो सके जप होना चाहिए भगवान के मंत्र के, द्वादश अक्षर मंत्र के, तो ये मन सब जप करे हे। अब माताओं बहनों, एक तरह से 18,000 श्लोक, 335 अध्याय, 12 स्कंध के रूप में हम आप ला सुनाए हन। जेमा प्रथम दिवस मनु कर्दम संवादे, प्रथमे हनी मनु जी अउ कर्दम महाराज के कथा, द्वितीय दिन जड़ भरत के कथा, तृतीय दिन ध्रुव प्रहलाद इत्यादि समुद्र मंथन के चरित्र आथे, चौथे दिन भगवान कृष्ण के जन्म, सूर्य वंश इत्यादि के वर्णन, पांचवें दिन गोवर्धन जी के लीला के कथा सुने हा, छठवें दिन भगवान के बिहाव कथा सुने अउ सातवें दिन सुदामा चरित्र अउ परीक्षित मोक्ष। इस तरह से पूरा नियमता बंधाए हे, कौन से दिन कैसे कथा होना चाहिए। हमन का करथन, कई ठो कथा बहुत ज्यादा हो जाथे, तो ओला अगले दिन लेहे के प्रयास कर लेथन। गुस्साए होहा तेन मन गुस्सा जहा, एक रोटी कम खाहा। बोलो राधे राधे। बाबूजी बेचारा शुरू दिन नाराज होइस हे कि 6:30 बज के महाराज आरती नहीं कराए हे। बोलो राधे राधे। जोर से बोलो। अब नाराज होगे तो मैं कैसे करूं? गद्दी म बइठे हन, कथा नहीं होए तो देरी होगे तो होगे, एक दिन हो जाए, भगवान माफ करही, है या ना? अब कई जगह बिलासपुर में तो हम 9:30 अउ 10 बजे तक कथा कहिथन, अब कैसे करिहा? अब तुमन के एक लेवन महाराज उहाँ चलथे। हाँ, बिल्कुल, शहर ह शहर हो गए अउ गांव में मर्यादा अभी भी बचे हे। संध्याकालीन हो जाना चाहिए। अउ सियान बढ़िया कहिस तो अगले दिन 6:30 बजे होगे कि नहीं? एकरे नाव लेके सियान के रहना जरूरी है। जोरदार ताली बजाओ। अउ तुमन रहिता तो का करता? एक भजन अउ, एक भजन अउ कि 10 बजे हो जाता, मोर जीव चल देतिस, है कि नहीं? लेकिन वो बचा दिस। एकरे नाव लेके जोरदार अउ ताली बजावा। ठीक है, अब हमर महाराज देखो ओती बइठे, बीच में दिखाई दिस, माइक धर के सबेरे ले पूजा करा हे आलोक महाराज। जोरदार ताली बजाओ। पाठ से लेकर सुंदर पूजा विधि से लेकर, हमन तो इहाँ बोल के चल देथन, लेकिन संभालने वाला ओ हरे। ओकर बाजू में देखा, दिखिस सफेद जैकेट, हाँ, हमर सुंदर ए पूरा टीम ला संभालने वाला। अभी कोई कुछ मोला बोल दे हा ना, तो 1 मिनट नहीं लगा है। बोलो राधे राधे। एक क्षण नहीं लगाए, तुमन ला बतात हँव, इहाँ बस नहीं, कहीं भी। हाँ, अउ एक तो काम नहीं है, हमर जागरण में देखे हो, जितना बालाजी इवेंट के काम चलथे ना, लाइट से लेकर जितना बड़े बड़े, सब ही संभालथे। तो जोरदार ताली बजाओ। तुमन बिहाव विहाव करिहा, बड़े बड़े इवेंट बर बुला ले, कम है, बहुत दम है, ठीक है। ए दे बइठे महाराज, ए का करे आए हे, मैं नहीं जानों, लेकिन जेन दिन ले कथा शुरू करे हों, ओ दिन ले मोर साथ रहिथे, एकर बिना मैं कथा नहीं कहूँ। पूरा संभालने वाला कोन है, कितना चढ़ोतरी करना है, का करना है, कोन बताए? तो जोरदार ताली बजाओ महाराज। तो मेन काम एकरे नहीं होगे, है कि नहीं? नहीं, महाराज के प्रतिदिन सेवा एकर काम है। सुंदर श्रृंगार करना, इहाँ जा करके महाराज मन के सबके सेवा करना अउ सब ला मैनेज करना, ये काम हमर मोनू महाराज। जोरदार ताली बजाओ। इधर देखो, कीबोर्ड बजाथे कोटा से प्रतिदिन, ठीक है, अभी तो यहाँ रहिस हे, लेकिन जहाँ भी होथे एक बार फोन में आथे। जोरदार ताली बजाओ जलेश्वर भैया। हमर बाजू पेड़ में बइठे संजय बाबू, अब तो बढ़िया साउंड भी चलाथे बिलासपुर में खुद के, लेकिन ये दूरिहा हे कहिके नहीं लाए हन, है ना? जोरदार ताली बजाओ। बाजू में देखो, रतनपुर वाले, ठीक है, चुमकवा गांव के रहवासी हमर भाई चिंकू, इतना सुंदर ढोलक, जोरदार ताली। अउ ओती जो हमेशा हर जगह हमर साथ साउंड में भागवत में जाहे, संजय भैया के साउंड हमर जगराता में जाथे, अउ तिवारी जी लगातार भागवत में। जोरदार ताली बजाओ। सब ला आनंद आइस के नहीं साउंड में? सीटी वीटी मारे हे कोनो कती? हाँ, एक जगह नहीं मारे। अउ आज कहे हों तो देखिए, अभी गाबो त मारही। अब बड़ाई करे हैं तो बेइज्जती नहीं होना चाहिए, है ना? बहुत सुंदर। अउ 7 दिन ले रे मैं का का कहे हों तेला तुमन जाना, हमरो बर बजा दा जोरदार, ठीक है? और एक बार हमर प्रतिदिन भोजन बनाए हे हमर बर भैया, वहां विराजमान रोज सेवा करे हमर यादव जी, ओकर बर जोरदार ताली बजावा। सबेरे हमर दीदी मन बर ताली बजावा, जौन वो घर म उठे नहीं रहन, गरम पानी ले आत रहिन, उमन नहीं रहितिस तो हम यहाँ 6 बजे नहीं आ पाते, उनकर बर ताली बजावा। नाम गाँव नहीं जानो गुरुजी, का करो, लेकिन ताली बजवात हो भाई, मैं जानता हूँ जरूर। ठीक, हमर मुख्य जजमान दोनों झन बर ताली बजावा। जितना इकर सहयोग करे, घर वाले भाई मन से लेकर दाई मन तक, सब बर ताली बजावा। छोटे भैया से लेकर अउ जौन चारों पांचों बहिनी मन पहिली ले आ गे हे, तिकर मन बर बजा दा, बिचारी मन बर। एक दिन बाद जाहय उमन कुछु काहीं धर धुरा के जाबेच करही, जौन बाँची तेला देख ले हनी तो। अउ जाना भी चाहिए, बुआ मन के वही हक हे, है ना, दीदी मन के, उकरो बर बजावा जोरदार। जौन जौन सहयोग करे, सबके लिए, सब भैया मन ताली बजावा। टेंट वाले हमर भैया मन बर ताली बजा दा, जौन भी हे, सब बर भगवान कृपा इसने बनाए रहे। अउ एक बार हमर दामाद बाबू कहाँ हे, राकेश, अब ओही ह कहे रहिसे महाराज कथा कही, वो लेके आए हे, ओकरो बर बजा दा भाई, है ना? अउ एक बार हमर भाई अभिषेक बर, आज 7 दिन के कथा, वो अगर ऊपर जाके प्रेरणा नहीं देतिस, तो आज हमन एमेर सुन पातेन का? ये पूरा गांव एमेर जुर पातिस भैया? तो एक बार भाई बर जोरदार ताली। अब आज सुदामा बने हे, सामने देख लेवा। अब आगे जौन संभालही सुदामा बन के, ओकरे नाव लेके वो बने हे आदर्श भाई। हाँसत हे कि नहीं? हाँ, ओकरो बर जोरदार ताली बजाओ। ठीक है, अब अंतिम में देखे माताओं बहनों, 7 दिन तक रहे हन, तुम्हारे यहाँ खाए हन, पिए हन, कुछ भी चीज में अगर गलती हो गए होहय, तो ए चमड़े के तो आय, ठीक है। बस इतना याद रखिहा, ए जिहुआ ले जौन कुछ भी निकले हे बोली, तेन तुहर कल्याण करही, ठीक है। कोई भी बात ल धर लेहा तो कल्याण हो जाहे। सब जन हाथ जोड़ लेवा। आखिरी भागवत जी के आखिरी श्लोक सब हमर साथ बोलिहा। नाम संकीर्तनं यस्य संकीर्तनं यस्य सर्व पाप प्रणाशनम्। सर्व पाप प्रणाशनम्। प्रणामो दुःख शमनः। प्रणामो दुःख शमनः। तं नमामि हरिं परम्। तं नमामि हरिं परम्। जेन भगवान के नाम संकीर्तन करे मात्र से ही सारे पाप नष्ट हो जाथे, वो भगवान कृष्ण को बारंबार प्रणाम है। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। अउ कुछु अगर मिस्टेक हो गए होहय, गलती हो गए होहय, तो क्षमा कर देहा। सुखदेव जी महाराज चले गइस, अउ आज हमू मन विदाई लेबो आप मन से। जाबो तो कल, लेकिन विदा तो मंच से अभी लेहे ल पड़ही। कल प्रातःकालीन सब झन सबेरे, काहे कि कल खटकरम होना है। खटकरम मतलब छह कर्म होहय शैलेंद्र भैया। सबसे पहले गीता पाठ, दूसरा तुलसी वर्षा, तीसरा हवन, चौथा कपिला तर्पण, पांचवा सहस्र धारा, छठवां ब्राह्मण भोज। सबने दक्षिणा देना है, हाँ या ना? 1 रुपए दो चाहे 1 लाख दो। काबर एक ठो तुहर बहुत गंदा नियम होथे। तुमन का सोचथा, हम नियम बताथन, तुमन ल लगथे कि महाराज बार बार मांगत हे। तो तुमन ल एक ठो चीज बताथन, मांगे के स्वभाव हमर नहीं है। गीता पाठ करिहा तो लगही, ये नियम कहत हे। हवन करिहा तो देना हे, नियम कहत हे। सहस्त्रधारा म नहाहा तव देहा, कपिला तर्पण करिहा तव देहा, ब्राह्मण भोज करिहा तव। कई झन कहिथे कि एक साथ ले लहन महाराज, तो न तो हम ठेकेदार हन, न ठेका म आए हन। कइसे भैया, है ना? प्रेम से बुलाए हो तो प्रेम से कथा किए हैं, है ना? ये समझ के देना। किनको देना? जो महाराज जी हवन कराएंगे उनको। हमला बुलाए रहा, कथा करे, हमर काम हो गे। बोलो राधे राधे, जोर से बोलो। अब कल बच गे आशीर्वाद देहे के काम, तो कल सब्बो झन आहा, सब ला आशीर्वाद देबो। कब? सबेरे सब हो जाए ओकर बाद। तो अधिक से अधिक संख्या में सब आना। अउ एक प्रार्थना हमन करत हन शैलेंद्र भैया, ठीक है, पुष्पा दीदी, बहुत सावधान होके सब जन सुनना। लेते हैं विदा हम आपसे श्री श्याम भजन गा के, गलती क्षमा करना। लेते हैं विदा हम आपसे श्री श्याम भजन गा के, गलती क्षमा करना। लेते हैं विदा हम आपसे श्री श्याम भजन गा के, गलती क्षमा करना। लेते हैं विदा हम आपसे श्री श्याम भजन गा के, गलती क्षमा करना। क्यों? माताओं बहनों को प्रणाम हमारा है। माता और बहनों को प्रणाम हमारा है। सब सुनने वालों को प्रणाम हमारा है। सब सुनने वालों को प्रणाम हमारा है। कुछ कहने सुनने में यदि कोई गलती हुई हो तो, हाँ, गलती क्षमा करना। लेते हैं विदा हम आपसे श्री श्याम भजन गा के, गलती क्षमा करना। देखो, 7 दिन बर आए रहिथन, एक दिन म तो प्रेम हो जाथे। अब हम के दिन रहिथन? 7 दिन तक रहिथन, खाथन, उठथन, जाथन, लेकिन प्रयास करथन के मोह झन हो जाए। काबर? मोह माया से ही तो हटना हे सब ला ना। अइच काम ए दे, फेर जाबो, फेर शुरू हो जाए। 2 दिन के आड़ मिलथे घर जाए बर, कई बार तो एक दिन भी नहीं मिले। आज कथा हे तो कल से जाके फिर दूसरे जगह कथा करना हे। ठाकुर जी के कृपा हे, लेकिन प्रेम बने रहे, साथ बने रहे, यही प्रयास रहिथे। कैसे भुलाएंगे जो प्यार मिला हमको, कैसे भुलाएंगे जो प्यार मिला हमको, कैसे भुलाएंगे जो दुलार मिला हमको, कैसे भुलाएंगे जो दुलार मिला हमको। हम कामना करते हैं प्रभु से मिलते रहें हर बार, लेकिन गलती क्षमा करना। लेते हैं विदा हम आपसे श्री श्याम भजन गा के, गलती क्षमा करना, गलती क्षमा करना, गलती। तो जाने अनजाने अगर कुछ मिस्टेक हो गए होय, तो ओला मिस्टेक मत समझिहा, ठीक है? अउ कइसे पता चलही कि जेकर लिए कराए हन कल्याण हो गे भैया? कइसे शैलेंद्र? हाँ, कइसे पता चलही कि हमन अभिषेक बर कथा कराएन, ओकर मुक्ति हो गे? बोलो। हाँ, सुनो, अगर आप लोगों के घर में उतना ही प्रेम अगर बढ़ गया, ध्यान से सुनो सब लोग, किसी के भी घर की बात है, अगर आप लोग देख रहे हो ठाकुर जी से प्रेम बढ़ गया, आप लोगों में प्रेम बढ़ गया, बहुत ज्यादा आनंद का महसूस हो रहा है, यानी समझ लेना कि आपके यहाँ जिसके लिए कार्यक्रम हुआ वो तर गए हैं। बोलो राधे राधे। और यदि आपको लग रहा है कि मैं प्रसन्न नहीं हूं, यानी कहीं ना कहीं आपको ये लगेगा कि मैं गलती किया हूं, तो नहीं, ये भी नहीं। उसी की पूर्णता के लिए कल पंडित जी लोग करते हैं हवन और सहस्रधारा। तो कल जो भी विधि होगी, यानी समझ लेना कि आप सब जिस लिए करे कार्यक्रम, वो तर गए। ठीक है, तो एक बार और अभिषेक भाई के लिए जोरदार ताली बजाओ। और सब लोग अब खेलेंगे फूलों की होली। क्या खेलेंगे? होली। जोर से बोलो। होली कब खेलथे बताओ? कौन सा महीना में भैया? फागुन में। या होरी रे, होरी रे, बरजोरी रे रसिया। और आप लोग का कहाँ है फूल? नहीं लाए हो? हाँ, है ना? तो सब लोग दोनों हाथ उठाओ और झूम के बोलना, आज बीरज में होली रे रसिया, आज बीरज में होली रे रसिया, होली रे, होली रे, बरजोरी रे रसिया, होरी रे, होरी रे, बरजोरी रे रसिया, आज बीरज में होरी रे रसिया, आज बीरज में होरी रे रसिया। नंद गाँव के कुंवर कन्हैया, नंद गाँव के कुंवर कन्हैया, बरसाने की राधा गोरी रे रसिया, बरसाने की राधा गोरी रे रसिया। और ऐसे होली नहीं खेलना है। होली में सब लोग को प्रसन्न रहना है, हंसते हुए, नाचते हुए और गाते हुए। उदास होके होली नहीं खेलते। सब लोग दोनों हाथ उठाओ और खूब नाचना, और नाचते हुए क्या कहना? आज बीरज में होली रे रसिया, आज बीरज में होली रे रसिया, होली रे, होली रे, बरजोरी रे रसिया, होली रे, होली रे, बरजोरी रे रसिया, आज बीरज में होली रे रसिया, आज बीरज में होली रे रसिया। सब लोग जोर से बोलो, होली है। और जोर से बोल दो। ए दे, देखा, दोनों झन के आज एनिवर्सरी हे, एक घाव ताली बजा दा। चलो। छोटे छोटे रुखवा कदम के भुइयां लहसे जाए, भुइयां लहसे जाए, थाव ऊपर बइठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। अरे छोटो सो श्याम कन्हैया, प्यारो सो श्याम कन्हैया, हो मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। ऐसे नहीं, सब लोग हाथ उठाओ। ए वन, ये टू, ये थ्री, ये फोर। छोटे छोटे रुखवा कदम के, भुइयां लहसे जाए, भुइयां लहसे जाए, थाव ऊपर बइठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। छोटे छोटे रुखवा कदम के, भुइयां लहसे जाए, भुइयां लहसे जाए, थाव ऊपर बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। अरे छोटो सो श्याम कन्हैया, प्यारो सो श्याम कन्हैया। अरे छोटो सो श्याम कन्हैया, प्यारो सो श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। ए हो। अरे झूम के। चलो, आज आखिरी दिन है तो आज नाचना भी सिखाते हैं, सिखा दें? चलो सब लोग, सब लोग ऐसे करना। कैसे? छोटे छोटे रुखवा कदम के, भुइयां लहसे जाए, भुइयां लहसे जाए, था ऊपर बैठे कन्हैया। ये लाइन तो हो गया। अब सब लोग कैसे करना देखो। साकर गली गोकुल के, राधा पनिया जाए, राधा पनिया जाए, बीच मा मिल गे कन्हैया, कन्हैया। ठीक, सीख गए सब लोग? सब लोग तैयार हो? चलो उठा लो पूरे हाथ और झूम के। हरि साकर गली गोकुल के, राधा पनिया जाए, राधा पनिया जाए, बीच मा मिल गे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। ये साकर गली गोकुल के, राधा पनिया जाए, राधा पनिया जाए, बीच मा मिल गे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। अरे छोटो सो श्याम कन्हैया, प्यारो सो श्याम कन्हैया। छोटो सो श्याम कन्हैया, प्यारो सो श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। मीठी मीठी मुरली हा तोर, मीठी मीठी मुरली हा तोर, मीठी मीठी मुरली हा तोर, मीठी मीठी मुरली हा तोर। मोला नीक लागे कान्हा, मीठी मीठी मुरली हा तोर। मोला नीक लागे कान्हा, मीठी मीठी मुरली हा तोर। सब लोग दोनों हाथ उठाओ, बोलो श्री राधे। डारा रे डारा, कदम के डारा रे, आए हवन हमन खमरिया के पारा रे। आ गए ना? अब जो जो पीछे वाले लोग हो, सबका चेहरा इधर से दिख रहा है, सब लोग पूरे हाथ उठाओ। अरे पीछे वाले तुमन, तुमन आगे वाले, पीछे वाले देख लो। हाँ, अहंकार में मत खड़े रहना। बबा रहो, बूढ़ा रहो, चाहे जवान रहो, सब लोग झूम जाना और एक साथ सब लोग उठा लो पूरे हाथ और झूम के पैर भी उछाल उछाल के क्या कहना, हो मोला नीक लागे, नीक लागे, नीक लागे, मोला नीक लागे कान्हा, मीठे मीठे मुरली ह तोर, मोला नीक लागे कान्हा, मीठे मीठे मुरली ह तोर, मीठी मीठी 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 मुरली ह तोर। मोला नीक लागे कान्हा, मीठी मीठी मुरली ह तोर। मोला नीक लागे कान्हा, मीठी मीठी मुरली ह तोर। अच्छा, अब पक्का बताओ, 7 दिन में जो जो राधा रानी के दीवाने हो गए, ये गाना ऐसे नहीं। एक बार सब लोग अपना हाथ ऐसे सिर में रखो और एक हाथ रख लो कमर में और झूम के क्या कहना, हे दीवाना बनाए राधा वो, हे दीवाना बनाए राधा वो, तोर बैरी के रूप जो। मोला मोहना बनाए राधा ओ, तोर पैरी के रुमझुम। दीवाना बनाए राधा ओ, दीवाना बनाए राधा ओ, तोर पैरी के रुमझुम। होली है। जय हो। जब जब डोले तोर कनिहा, तब तब बाजे तोर बांसुरिया। जब जब डोले तोर बांसुरिया, तब तब डोले तोर कनिहा, तब तब डोले तोर कनिहा। ओ, तब तब डोले। हे आमा पान के पतरी, करेला पान के दोना ओ। दुर्गा दुर्गार्षण्य, दुर्गा पद्मिनी, दुर्गा छेदिनी, दुर्गा साधिनी, दुर्गा निहंती, दुर्गा मापहा, दुर्गा ज्ञानदा, दुर्गा दैत्य लोक दवानला, दुर्गा मा, दुर्गा मालोका, दुर्गा मा त्वं स्वरूपिणी, दुर्गा मा सुर संगंधरी, दुर्गा मा युद्धधारिणी, दुर्गा मा, दुर्गा माता, दुर्गा मा, दुर्गा ईश्वरी, दुर्गा भीमा, दुर्गा माता, दुर्गा मा दुर्गाणी, नामावली विमानी अस्तु दुर्गाया मम मानवा, या पठे सर्वभयान्मुक्तो भविष्यति न संशयः। मा बोल भवानी मैया की। हे आमा पान पतरी, करेला पान के दोना ओ, झूमत झूमत आबे दाई मोरे अंगना हो, बघवा पर चढ़ के आबे दाई मोरे अंगना हो। हे आमा पान पतरी, करेला पान के दोना हो, झूमत झूमत आबे दाई मोरे अंगना हो, बघवा पर चढ़ के आबे दाई मोरे अंगना हो। हे आमा पान पतरी, करेला पान के दोना हो, झूमत झूमत आबे दाई मोरे अंगना हो, बघवा पर चढ़ के आबे दाई मोरे अंगना हो। हे आमा पान पतरी, करेला पान के दोना हो, झूमत झूमत आबे दाई मोरे अंगना हो, बघवा पर चढ़ के आबे दाई मोरे अंगना हो। बोल भवानी मैया की। जय हो। जय भवानी। जय भवानी। रस्ता ला देखो तोरे बंधाथों बंधना, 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 झूमत झूमत आबे दाई मोरे अंगना हो, बघवा पर चढ़ के आबे दाई मोरे अंगना हो। हे आमा पान पतरी, करेला पान दोना हो, झूमत झूमत आबे दाई मोरे अंगना हो, बघवा पर चढ़ के आबे दाई मोरे अंगना हो। और चलो, अब मैया जी के लिए, मैया जी का स्वरूप कैसा है? चुंदी मुड़ी ला दाई अपन छरिया के, मारत किलकारी दाई सबला झुपा के, मारत किलकारी दाई सबला झुपा के। चुंदी मुड़ी ला दाई अपन छरिया के, मारत किलकारी दाई सबला झुपा के, मारत किलकारी दाई सबला झुपा के। बाना धर के आबे दाई, त्रिशूल धर के बहिनिया ला संग मा तैं लाबे ओ। सातो बहिनिया ला संग मा तैं लाबे ओ, सातो बहिनिया ला लाबे ओ। झूमत झूमत आबे दाई, झूमत झूमत आबे ओ। सातो बहिनिया ला संग मा तैं लाबे ओ, सातो बहिनिया ला संग मा तैं लाबे ओ। कोरी कोरी नरियर चढ़ावंव दाई तोला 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 ओ। बंदना मा मांगत हंव, बंदना मा मांगत हंव, दर्शन दे दे मोला ओ। मैया शारदे, मैया शारदे हो, मैया शारदे, मैया शारदे, मैया शारदे, मैया शारदे हो, मैया शारदे, मैया शारदे, मैया शारदे, मैया शारदे हो, मैया शारदे, मैया शारदे, मैया शारदे, मैया शारदे, मैया शारदे। बोलो भवानी मैया की। और क्या कहना? जप हर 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 भोला गुरु महादेव। जप हर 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 भोला गुरु महादेव। बोल ईश्वर गौरा गौरी की जय हो। जय जय। जप हर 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 भोला गुरु महादेव। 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 गुरु महादेव, जप हर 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 भोला गुरु महादेव। जय शंकर। जप हर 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 भोला गुरु महादेव। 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 मोर महादेव बइला म चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बइला म चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। कब से खड़े हैं झोली पसार, तुम ना सुनोगे हमारी पुकार। कब से खड़े हैं झोली पसार, क्यों ना सुनो तुम हमारी पुकार। तेरा ही सहारा है मेरे भोले बाबा, तेरा ही सहारा है मेरे भोले बाबा, जग रखवाला है मेरे भोले बाबा, जग रखवाला है मेरे भोले बाबा, तेरा ही सहारा है मेरे भोले बाबा, तेरा ही सहारा है मेरे भोले बाबा। बोलो भोलेनाथ की जय हो। मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती, उतारूं मैं भगवन तेरी आरती, तेरी आरती, हाँ तेरी आरती, तेरी आरती, हाँ तेरी आरती, उतारूं मैं भगवन तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती। करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फंसी नाव मेरी तार दो भगवन। करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फंसी नाव मेरी तार दो भगवन। दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है। जिंदगी दया की है भीख मांगती, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती। मांगूं तुझसे क्या मैं यही सोचूं भगवन, जिंदगी अब तेरे नाम कर दी अर्पण। मांगूं तुझसे क्या मैं यही सोचूं भगवन, जिंदगी अब तेरे नाम कर दी अर्पण। सब कुछ तेरा, कुछ नहीं मेरा। सब कुछ तेरा, कुछ नहीं मेरा। चिंता है तुझको प्रभु संसार नहीं। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती। वेद तेरी महिमा गाए, संत करे ध्यान, नारद गुणगान करे छिन वीणा तान। वेद तेरी महिमा गाए, संत करे ध्यान, नारद गुणगान करे छिन वीणा तान। भक्त तेरे द्वार कर रहे पुकार, भक्त तेरे द्वार कर रहे पुकार। दास व्यास गाए प्रभु तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे मन्दारमाला कपालमाला कपालमाला दिगंबराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय। नटखट बंसी वाला गोकुल के राजा, तेरी अखियाँ तरस रही अब तो आजा। नटखट बंसी वाले गोकुल के राजा, तेरी अखियाँ तरस रही अब तो आजा। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, सब लोग बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो। राधे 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 कृष्णा हरे कृष्णा हरे हरे। सांसों की माला पे सिमरूं मैं राधा नाम। सांसों की माला पे सिमरूं मैं राधा नाम। अब तो दुनियादारी से है मेरा क्या काम, सांसों की माला पे, हाँ, राधा रंग में ऐसी डूबी, बन गया एक ही रूप, बन गया एक ही रूप। राधा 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 जपते हो गई सुबह शाम, सांसों की माला पे, हाँ, सांसों की माला पे सिमरूं मैं राधा।